بسم الله الرحمٰن الرحيم اسلام عليڪم ناظرين پنهنجو رمضان اسپيشل رمضان ٽرانسميشن ۾ توهان سڀني کي خوش آمديد اميد آهي توهان سڀ خيريت سان هوندا توهان جا روزا به خيريت سان گذرندا هوندا الله الله سائين توهان سڀني کي خير خيريت سان رکي حفظ و امان ۾ رکي مان آهيان انسا شاهه ۽ مون سان گڏ آهن. سجاد سهاڳ بسم الله الرحمٰن الرحيم سڀني کي هڪ دفعو ٻيهر ڀليڪار پنهنجي پروگرام اسان کي عادت آهي مارننگ جي ته بار بار اچي ويندو آهي هن ۾ سو خوش هجو آباد هجو اڄ خير سان اڄ 15 روزو اسان افطار ڪنداسين ۽ 15 رمضان المبارڪ 1442 هجري مطابق اڄ آهي تقريبن 28 تقريبن نه يقينن 28 اپريل 2021 اڱاري جو ڏينهن خوش هجو آباد هجو اربع جو ڏينهن آهي اربع جو ڏينهن اڄ مان هتي شايد نه آهيان آهيان پر هن مهل تي شايد ائين جي دوستو هن پروگرام سان گڏوگڏ اسان جڏهن پنهنجي مهمانن سان ملاقات ڪندا آهيون ته يقينن اسان جي اها خواهش هوندي آهي ته توهان تائين اسان وڌ ۾ وڌ انفارميشن ٽرانسفر ڪيون ۽ اڄ جيڪي اسان جا معزز مهمان آهن انهن جو تعلق تدريسي عمل سان آهي پر نه صرف تدريسي عمل سان آهي بلڪه انهن تمام جفاڪشيون ڪيا آهن پي ايڇ ڊي ڪئي اٿن ان سان گڏو گڏ آمريڪا يو ڪي ۽ گهڻن ملڪن مان جيڪا تعليم وٺي جيڪا صحيح خدمت هوندي آهي اها اها ئي هوندي آهي ته جڏهن ٻاهرين ملڪ ۾ وڃي ڪري ولايت ۾ وڃي ڪري پڙهي ۽ پوء خدمت ڪري اچي پنهنجي ملڪ جي ته ان ۾ ئي عظمت آهي، اهو حق آهي جيڪو ماڻهو ادا ڪري ٿو. تمام سينيئر تدريسي عمل بيسٽ ٽيچر جو ايوارڊ به حاصل ڪيو اٿن 2002 ۾ تمام معزز ۽ مايه ناز شخصيت آهن ۽ ڪراچي جا ۽ انجنيئرنگ سان جيڪي تعلق رکن ٿا اهي کين تمام سٺي انداز سان سٺي طريقي سان ۽ ادب سان سڃاڻين ۽ اسان جا معزز مهمان آهن وائس چانسلر سروش حشمت لوڌي صاحب سر welcome ڪهتي هين آپ ڪو ڪيسي هين آپ ٺيڪ هين سر آپ خيريت سي هين الحمدلله بهت شڪريه. بهت بهت جزاڪ الله سر ان سان گڏو گڏ تمام سٺي مايه ناز اسان جي نعت خوان آهي فلڪ ناز ڪيسي هين فلڪ آپ ٺيڪ هين خيريت سي هم آپ ڪو آپ ڪو بھي welcome ڪهتي هين الحمدلله اشمت صاحب آپ ني ماشاءالله زندگي تو پڙهني ۾ بھي زياده تو آپ ني پڙهني ۾ بھي وقف ڪر the M اي ڪي بي اي ڪي پھر پي ايڇ ڊي ڪي اور اس ڪي ساتھ ساتھ خدمت ڪي جذبي سي اڪثر يي هوتا هي ڪي جو زياده ڊگريان هو جاتي هين زياده ويٽ هو جاتا هي تو لوگ باهر جانا پريفر ڪرتي هين آپ باهر گئي اور باهر سي پاڪستان آ ڪي خدمت ڪرني ڪا جذبه آپ ڪي اندر مين يي ڪيسي؟ صاحب ديکهي بات يي هي ڪي جو اپني ملڪ مين راحت هي جي جو اپني ملڪ مين عزت هي هان جو اپني ملڪ مين مقام هي جي وو ڪهين دوسري دنيا ڪي ڪسي ڪوني پي نهين مل سڪتا بلڪل هان پيسا ڪما سڪتي هين ايڪ حد تڪ ترقي ڀي ڪر سڪتي هين ليڪن وو مقام اور وو حيثيت جو اپني ملڪ مين ملتا هي وو اس ڪا ڪوئي دوسري دوسري جگه نهين مل سڪتا صحيح ڪهه رهي. اور اس معاملي مين مين سمجهتا هون الله تعالي ني مجھ پر خاص فضل ڪيا اور اتنا مقام اور عزت the رکي هي مجھي. اور ويسي ڀي اگر هم باهر جائين تو ڪڇ ڀي ڪر لين ليڪن فرسٽ ڪلاس سٽيزنس ڪا همين ليبل ملنا هي نهين هي هم ڪهين پي ڀي جائين تو وهي پھر سيڪنڊ ڪلاس سٽيزنس ڪي طور پي همين ديکا جاتا هي ٽريٽ ڪيا جاتا هي ساري چيزين ايسي. اچھا اشوڪ صاحب ماشاء الله آپ ڪا تعلق تو روزانه نوجوانون سي پڙتا هي ینگ بلڊ آتا هي آپ ڪي پاس ايڪ آپ ان ڪي مطلب ٽرينڊ سيٽر هين آپ ڪي جو ان ڪا ذهن بنانا هوتا هي ملڪ ڪي ليي خدمت ڪي ليي تو آج ڪل ڪا نوجوان ڪا رجحان هي اس طرف ملڪ ڪي خدمت ڪي ليي وو ڪهتي هين ڪي ڊگري مل جائي هم اڙ جائين. ديکهي مجهي ڪوئي تقريبن 35 سال هو گئي هين جي. جو ڪي مين 18 سي 22 سال ڪي بچو مين گذارا هي مين ني ماشاءالله. تو مجهي تو بعض دفعه لگتا هي مين خود بهي ابهي تڪ اسي عمر ڪا هون. صحيح ڪهه رهي هين. حقيقتن يه هي. ها بلڪل. ظاهر هي ڪي جسماني عمر اپني جگه هي ليڪن ان بچو ڪي ساٿ رهني سي آپ جوان رهتي هين اور جوان لوگون ڪي جو سب سي بڙي ڪوالٽي هي نا وو آپٽمسٽڪ لوگ هوتي هين وو چاهتي هين ڪي ڪوئي نيا ڪام ڪري. ڪوئي ڊفرنٽ ڪام ڪري ڪوئي ايسا ڪام ڪري جس سي پوري دنيا پي امپيڪٽ هو اور مين يه 35 سال مين مين ني جو جوان بچا بچي ملا هي مجهي آئي هيو سين the same thing happening again and again over and over again تو آج ڪا بچا جو هي نا وو ٽيلنٽيڊ بهي هي اور پيٽرياٽڪ بهي هي هارڊ ورڪنگ بهي هي ليڪن پراني وقتون ڪي مقابلي ۾ ذرا زياده چيلنجنگ هي اس ڪي زندگي اب. صحيح ڪمپيٽيشن بهت زياده هي. ڪمپيٽيشن بهت بڙه گيا هي ايڪسپيڪٽيشنز بهت بڙه گئي هين اب ناليج اتني زياده هو گئي هي ڪي اس ڪو ڪنٽرول ڪرنا اور ايڪوائر ڪر ڪي ريٽين ڪرنا ايڪ بهت بڙا چيلنج هي. جب هم طالب علم ٿي اب تو پڇلي صدي ڪي لوگ هين نا تو اس پڇلي صدي مين جو تعليم حاصل ڪرني ڪا يا انفارميشن حاصل ڪرني ڪي جو چينلز ٿي وو ڪم ٿي لائبريري ٿي ڪتابين ٿي ٽي وي ٿا ريڊيو ٿا اخبار ٿي ميگزينز ٿي اب تو انٽرنيٽ خود ايڪ سمندر هي سمندر بلڪل جو ڪي فائدي مين بي هي. नुकसान का बाइस भी है। 19 वो जो पिछली सदी थी उनको नदियां मिली, इनको समंदर मिला। जी हाँ, बिल्कुल आपने बजा। तो इनके लिए उस नॉलेज को एक्वायर करना और उसको उसके हिसाब से परफॉर्म करना बहुत चैलेंजिंग हो गया है, लेकिन बच्चे टैलेंटेड हैं, इसमें कोई शक नहीं है। अच्छा सर, ये बताएं, एनईडी यूनिवर्सिटी के वाइस चांसलर हैं, तो अगर हम रैंकिंग करें एनईडी यूनिवर्सिटी की पाकिस्तान में तो कौन से रैंक पर आएगी एनईडी? मुझसे पूछे तो दुनिया में पहले नंबर पे। लेकिन देखिए, हकीकत यह है कि अगर आप तालीम को क्वालिटी को क्वांटिफाई करना, क्वालिटी को नंबर देना मेरा ख्याल है ज़ाती है, ठीक। और क्वालिटी के तरीक़े बहुत हैं। इस वक्त भी हम माशाल्लाह इंटरनेशनल रैंकिंग में मुख्तलिफ रैंकिंग एजेंसीज़ में बहुत अच्छे नंबरों पे हैं। हम इस वक्त जो टाइम्स एजुकेशन जो इस बहुत ही मोतबर इदारा है इंटरनेशनल रैंकिंग का, उसमें पूरी दुनिया में हमारा 401 नंबर है। तो अल्हम्दुलिल्लाह वो तो अपनी जगह है चीज़ें, लेकिन आखिर में बात यह है कि क्या जिन बच्चों को हम तालीम पहुंचा रहे हैं क्या वो वाकई उनके लिए सूदमंद है, क्या इदारा जो है वो अपना सोसाइटी में इम्पैक्ट क्रिएट कर रहा है कि नहीं, और क्या जो फ्यूचर की ज़रूरत है उसको पूरा कर रहा है कि नहीं। जो एनईडी यूनिवर्सिटी जैसे इदारे हैं, मैं आपको यहाँ बताता चलूँ कि ये हमें 100 साल हो रहे हैं इस साल। 1921 में ये इदारा कायम हुआ था और 1921 आज 2021 में बैठे हैं। और इसमें जो अगर आप इसका सोशो इकनॉमिक इम्पैक्ट देखें तो वो ह्यूज है। हमारे पास middle class, lower middle class family से बच्चे बच्चियाँ आते हैं और मैंने देखा है कि ख़ानदानों की किस्मतें बदल जाती हैं इस डिग्री को लेने से। वो बच्चे हार्ड वर्किंग होते हैं, इसमें कोई शक नहीं, उनकी मेहनत शामिल है, लेकिन साथ में डिग्री और इदारे का नाम होता है, उनको नौकरियां अच्छी मिलती हैं और बहुत बड़ी तादाद में पूरी की पूरी जो ख़ानदानी माली हैसियत है वो तब्दील होते देखी है मैंने। तो असल इम्पैक्ट ये है। सही सर, इम्पैक्ट पे क्रेडिबिलिटी है इदारे की, अपनी एक साख है और उसके साथ साथ एक उसकी क्वालिटी को, उसकी तमाम चीज़ों को लेके चलना होता है। एक देखिए 100 साल का तसलसल है एनईडी यूनिवर्सिटी का और पाकिस्तान में एनईडी ने अपनी एक रेपो कायम की हुई है, अभी तक एक एजाज़ समझा जाता है। किसी और यूनिवर्सिटी से डिग्री लेना और एनईडी से डिग्री लेना एक थोड़ा सा ऊपर ही फील करता है बंदा। तो आपके ऊपर भी प्रेशर्स होते होंगे एडमिशन्स के और इस चीज़ के, तो फिर आपको फिर एक तरफ प्रेशर को सस्टेन करना है, एक तरफ भरम को कायम रखना है, तो क्या? देखिए बहुत ये तो बहुत ही आसान है, प्रेशर बहुत होता है, हाँ, इसमें कोई शक नहीं, लेकिन जहाँ इदारे की रेपुटेशन है वहाँ लोगों को ये भी पता है कि यह दाखिला मेरिट पे होगा, तो इस लिहाज से बहुत लोग एहतियात करते हैं। फिर आपको अपना कैरेक्टर भी ऐसा बनाना है कि कोई भी बात करने से पहले, कोई नाजायज़ फरमाइश करने से पहले सामने वाला सोचे कि ये बात इनसे की जा सकती है कि नहीं। सबके बावजूद लोग करते हैं और हम हमेशा लोगों को पोलाइटली ये समझाने की कोशिश करते हैं कि एक मेरिट का सिस्टम है और उस मेरिट के सिस्टम में कोई किसी की कोई तफरीक नहीं है। कितने डिपार्टमेंट्स हैं हमारे पास? अंडर ग्रेजुएट 29 डिग्रीज हैं और मास्टर्स की 44 डिग्रीज हैं और हम 17 एरियाज़ में पीएचडी ऑफर कर रहे हैं। कुछ 12,500 के करीब टोटल स्टूडेंट्स हैं। इंजीनियरिंग एजुकेशन में ये it's one of the largest, मैं समझता हूँ यूटी लाहौर और एनईडी के नंबर्स बराबर हैं। अच्छा, थर में भी आप एक कैंपस बना रहे हैं? बना रहे हैं नहीं है, बना दिया है और वो हमने 2019 में शुरू किया था और कंप्यूटर साइंस की डिग्री थी और हम एक टेम्प्रेरी लोकेशन में मिट्टी में इस वक्त क्लासेस हो रही हैं। और कहाँ कहाँ कैंपसेस आप? जी अभी हमारा सिर्फ थर में ही है। थर में ही है। मैं थोड़ा सा थर की जी थर की तफसील बता दूँ। कंप्यूटर साइंस में डिग्री है, इस वक्त हो रही है, इस वक्त बच्चे सेकेंड ईयर तक पहुँच गए हैं। इस साल हमारा इरादा है इंशाल्लाह कि सिविल इंजीनियरिंग की डिग्री भी शुरू करें और सिविल इंजीनियरिंग की डिग्री के लिए हमें गवर्नमेंट ऑफ सिंध ने बड़ी सपोर्ट दी है और हमें एक बड़ी तादाद, बड़ी अच्छी रकम की डेवलपमेंट ग्रांट भी दी है, 340 एकड़ ज़मीन भी दी है इस्लामकोट और मिट्टी के दरमियान में और इंशाल्लाह वो कैंपस भी हम जल्दी। लेकिन हशमत साहब, आप इस चीज़ को नहीं समझते कि आप कंप्यूटर सिखा रहे हैं, सिविल के लिए आप जा रहे हैं, लेकिन वहाँ जो ज़्यादा ज़रूरत है वो माइंस एंड मिनरल की डिग्री हासिल करना है, क्योंकि थरकोल और इस तरह के जो लोग हैं वहाँ पे जो बच्चे पढ़ेंगे उनको ज़्यादा होगी। देखिए हमें ये देखना है कि फ्यूचर में क्या है। अभी माइनिंग हो रही है और सिंध में इदारे हैं, मेहरान यूनिवर्सिटी है और हैं जो माइनिंग की डिग्री ऑफर कर रहे हैं और वो बच्चे वहाँ उनकी खपत हो रही है। आप ओवर प्रोड्यूस नहीं करेंगे, ठीक है ना। हमें तो ये देखना है कि हमारे प्रोविंस को क्या ज़रूरत है। अगला जो वहाँ पर असल में जो ज़रूरत होगी और होगी, वो होगी मैकेनिकल और इलेक्ट्रिकल इंजीनियर्स की, क्योंकि इस वक्त जो एक इदारा है जो कि EPTL कहलाता है, वो 660 मेगावाट इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस कर रहा है। दोनों ब्लॉक से वो मिल नहीं, अभी ब्लॉक 2 के 50% से जो निकल रहा है कोल, उसमें 660 मेगावाट प्रोडक्शन हो रही है और उसके लिए मैकेनिकल और इलेक्ट्रिकल इंजीनियर सबसे ज़्यादा ज़रूरत है। दूसरी जो चाइनीज़ कंपनी के साथ एक गवर्नमेंट ऑफ सिंध ने मुआहिदा किया है, उसमें जो कंसेशन 1 है उसकी एक्सकेवेशन हो रही है और वहाँ पर 1320 मेगावाट का प्लांट अब शुरू होने वाला है। जी सर। तो वहाँ पर जो ज़्यादातर ज़रूरत होगी वो मैकेनिकल, इलेक्ट्रिकल और सिविल इंजीनियर्स की। माइनिंग का काम मुझे नहीं पता कि 1320 ये और 660 ये, कोई तकरीबन 1800-1900 मेगावाट इलेक्ट्रिसिटी हम और ग्रिड में डालेंगे। हाँ। उसके बाद कंट्री की इमीडिएट नीड रह जाएगी या नहीं। लेकिन तो माइनिंग भी डे बाय डे बढ़ती जा रही है। माइनिंग के मुकाबले में मुझे फ्यूचर में अगले 20-25 साल तक हाँ। ये लगता है कि इलेक्ट्रिकल, मैकेनिकल और सिविल की वहाँ पे ज़्यादा। जहाँ तक कंप्यूटर साइंस का ताल्लुक है, कंप्यूटर साइंस ऐसी चीज़ है कि जिसकी एम्प्लॉयमेंट है, जिसके अंदर इंफ्रास्ट्रक्चर इन्वेस्टमेंट कम है, बच्चों के लिए बड़ी अपॉर्चुनिटीज़ हैं। That's why we started. Scope है इसका कंप्यूटर साइंस बहुत ज़्यादा है। आजकल तो देखिए, मैं तो ये कहता हूँ कि computer is the second biggest invention of mankind. अगर पहिए के बाद किसी चीज़ ने ह्यूमन रेस को रेवोल्यूशनाइज किया है तो वो कंप्यूटर है। देखिए, हमारे आपके हाथ में सेल फोन है, मेरे पास सेल फोन है, टेक्नोलॉजी की तरफ इतना पावरफुल कंप्यूटर है कि सिर्फ वो चीज़ें कर सकते हैं जो पहले तसव्वुर भी नहीं। सही बात। आगे बात को ले चलेंगे सर, हमारे पास किचन भी है, ये भी बड़ा ज़बरदस्त डिपार्टमेंट है हमारे पास। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कीअं आहियो? ठीक आहियो? ठीक, तव्हां ॿुधायो कीअं आहियो? बस अलाह जो शुक्र आहे। रोज़ो कीअं पियो गुज़रे? किचन में? किचन में सुठो रोज़ो गुज़रे थो। छा पिया ठाहियो? अॼु chicken Manchurian. Chicken Manchurian with rice या विथ राइस? अच्छा, ठीक आहे। रेसिपी ॿुधायो, इंग्रीडिएंट्स ॿुधायो। चिकन पहिरीं मैरिनेट जे लाइ ॿुधाईंदो, स्लाइस कटियल आहे, तव्हांजी मर्ज़ी, स्लाइस कटिंग करियोसि, क्यूब्स कटिंग करियोसि, स्टिक कटिंग करियोसि, उहो तव्हां ते डिपेंड करे थो। सही। इन में अंडो। त मसालो तव्हां पंहिंजो विधो आहे या मलका जो? मलका जो या बेक पार्लर जो? मलका जो इहो कारा मिर्च, बेक पार्लर वारनि जो। Okay okay. Chicken Manchurian bake parlour जो आहे। चिकन मंचूरियन बेक पार्लर जो। हाँ, सही, ठीक आहे, ॿुधायो। मैदो 3 चमच, अंडो, कारा मिर्च, लूणु, इहो असांजे लाइ, ऐं तेल। इहो मैरिनेट कंदासीं, हुन में थोरो पाणी बि विझंदासीं, मैरिनेट कंदासीं हिनखे 15 मिनट। उहो थी सघे थो 30 मिनट बि थी सघे, पर असां टाइम थोरो आहे त हिन जे करे 15 मिनट। अच्छा, चिकन जेको आहे तव्हां मैरिनेट कयो आहे या छा? मैरिनेट जे लाइ इहो हिकिड़ो त अदी नसीम हिते ॿुधाए थी न, ॿियो वरी आपा मुमताज़ असांखे कननि में ॿुधाए थो। आपा मुमताज़ असांखे कननि में ॿुधाईंदा त हिन जी ही रेसिपी आहे, हिन में हे मसाला पवंदा, त असां वटि ॿ टे एक्सपर्ट आहिनि। सो आपा मुमताज़ चवे पियो त इहो जेको बेक पार्लर जो चिकन मंचूरियन तव्हां ठाहियो था, इन जी ख़ासि ॻाल्हि कहिड़ी आहे? ख़ासि ॻाल्हि इहा त टेस्ट हिन जो डिफरेंट आहे, हिन जे करे। स्पाइसी हूंदो या स्पाइसी हूंदो? अच्छा। हा, इहे माना जेको बेक पार्लर हिन जो आहे, स्पाइसी असां ठाहियूं था। चिकन मंचूरियन में एशियन आहे, एशियन, चाइनीज़ वारनि चाइनीज़ कोन्हे, चाइनीज़ सिर्फ़ पाणी सां ठहंदी आहे, छो जो असांजा एशियन वारनि खे टेस्ट खपे न। अच्छा, केतिरी देरि में ठही वेंदो? 30 मिनट। 30 मिनट। 15 मिनट। हर शइ खे ठाहिण लाइ पकोड़ा 30 minute, chicken 30 minute, mutton 30 minute. 30 minute में रेडी हूंदो आहे, त माना उहे असांजो माना 20 मिनट्स में मां ठाहे वेंदी आहियां। तव्हांखे 30 मिनट, तव्हांखे हिन जे करे 10 मिनट तव्हांखे हुते पहुचाइण में। ऐं जेकॾहिं इहा ई साॻी रेसिपी आहे त शायदि तव्हां ठाहियो त घणनि मिंटनि में? मूंखे लॻे थो ठही त वेंदी, पर हाणे कलाक लॻंदो आहे न, 2 कलाक। पोइ जेके खाईंदा उहे वरी इहो ॻाल्हि थीसी न, तव्हांखे उहा खासूं बि, रोसूं बि, चासूं बि, इहो थीसी। खाइण जे क़ाबिल हूंदो या न, या भॼी वेंदा? मूंखे लॻे थो खाइण जे क़ाबिल। अच्छा, जंहिं महिमाननि खे भॼाइणो हुजे उहो तव्हां सां मतिलबु मंचूरियन। जी, तव्हां हिनखे कंप्लीट कयो अदी रेसिपी खे, त पोइ असां हाशमत साहिब खां। अच्छा, ॿियूं इंग्रेडिएंट बाद में तव्हां ॿुधायो। ठीक ठीक जी, तव्हां हिनखे थोरो वेल डन कयो, पचायो चंगी तरह, वरी असां तव्हां ॾे अचूं था। हशमत साहब, ऑनलाइन क्लासेस की बड़ी धूम है हर जगह, आपको तो पता है स्टूडेंट्स के पास ना पैकेजेस हैं, ना वो जो एरिड जोन एरियाज से आते हैं बच्चे, वहाँ पे ना लाइट होती है ना इंटरनेट होती है, फिर वो कैसे कॉम्पीट करेंगे? मेरा तजर्बा थोड़ा सा डिफरेंट है। अच्छा। सुहाग साहब, मैंने ये देखा कि शुरू में जब ये ऑनलाइन क्लासेस का सिलसिला था तो नोबडी वाज प्रिपेयर्ड, हमें भी नहीं पता था कैसे करना है। लेकिन जैसे ही सिलसिला शुरू हुआ तो एक कंसर्न था कि बच्चों को प्रॉब्लम होगी, लेकिन देखा ये कि मैंने मेजॉरिटी बच्चों को प्रॉब्लम नहीं हुई है। हाँ, इसमें ज़ाहिर है कि एक स्मॉल प्रोपोर्शन उन बच्चों का है जिनके पास प्रॉब्लम्स हैं। इस सिलसिले में मैं कहूँगा कि NED alumni जो हैं, जो NED के पुराने तालिब इल्म हैं, जो पढ़ के गए हैं, उन्होंने बड़ा दिल खोल के साथ दिया हमारा। और 2020 में 15.25 करोड़ रुपए की स्कॉलरशिप्स हमने दी हैं स्टूडेंट्स को, जो कि एलमनाई कंट्रीब्यूशन था। उसमें बहुत बड़ी तादाद में उन्होंने लैपटॉप्स भी दिए हैं बच्चों को, कि जिस बच्चे को लैपटॉप की ज़रूरत थी, हमने सर्वे किया, मालूम किया, जिन बच्चों को लैपटॉप्स की ज़रूरत है उन्हें लैपटॉप्स वगैरह प्रोवाइड किए। तो जहाँ तक एक्सेस का ताल्लुक है, मेरा ख्याल है कि बच्चों को प्रॉब्लम नहीं हुई। होती है ज़ाहिर है, घरों में क्वालिटी ऑफ इंटरनेट वो नहीं है जो यूनिवर्सिटी में है, तो लेकिन हमने जो इसके लिए उसका अरेंजमेंट ये किया कि रिकॉर्डेड लेक्चर्स थे, तो हफ्ते में कुछ घंटे रिकॉर्डेड लेक्चर्स हैं और एक घंटा ऐसा है कि जो लाइव सेशन है, वो बच्चा अटेंड करता है और रिकॉर्डेड लेक्चर वो अपनी मर्जी से जब चाहे देखना चाहे देख लेता है। तो वो जब भी लाइट है, क्योंकि एक लाइट का बड़ा प्रॉब्लम है, लोड शेडिंग का प्रॉब्लम है, फिर ज़ाहिर एक ही घर में 4-4 5-5 बच्चे ऑनलाइन एजुकेशन ले रहे हैं, तो वो भी एक चैलेंज बन जाता है कि एक ही वक्त में सारे लोग इंटरनेट, तो वो अपनी उसलिए हमने एक कन्वीनियंस दी। लेकिन इसके अंदर जो सबसे बड़ा चैलेंज है वो इम्तहान है। इम्तहान में मैं कहूँगा कि हमारे बच्चे बड़े रिसोर्सफुल हो जाते हैं। हाँ, आजकल तो मास्क में भी बड़ी मेहरबानी की हुई है सर, मास्क को सिर्फ यूं करना है और फिर यूं करना है। तो बच्चे जो है वो बड़े बड़े इनोवेटिव तरीके लाते हैं और बहरहाल, लेकिन ये कि they are learning, all the entire world is learning. और आज से पहले, यानी आज से जब कोरोना नहीं शुरू हुआ था, तो डिस्टेंट एजुकेशन के बारे में लोगों की राय बहुत अच्छी नहीं थी। सही। लेकिन अब इस वक्त पूरी दुनिया में अगर आप देखें तो हम सब डिस्टेंट एजुकेशन मोड में। हाँ, बिल्कुल मोड में, जो चाहे आप जी, सारा को सारा ऑनलाइन हो रहा है, लिटरेचर भी ऑनलाइन अवेलेबल है। अगर हम किसी तरह से इवेलुएशन एंड एग्जामिनेशन सिस्टम को थोड़ा सा और बेहतर कर लें तो मेरा ख्याल है कि यहाँ, लेकिन इस चीज़ का जहन में रखिए कि जो अभी तक जो फिज़िकल इंटरेक्शन है जी, उसका वो ऑनलाइन एजुकेशन उसका रिप्लेसमेंट नहीं है। तो फलक दास भी हमारे साथ हैं, हम आपसे एक सुनेंगे। मैं एक सवाल करना चाह रहा हूँ हशमत साहब से। अच्छा सर, आप इतने एक्सपीरियंस, सारी चीज़ें देखते हुए आ रहे हैं, मुख्तलिफ डेकेड्स को आपने अपने सामने देखा, अभी नौजवानों के लिए क्या फोरकास्ट है? पहले तो सिविल इंजीनियर के पीछे पागल थे, फिर कंप्यूटर साइंस के पीछे, अब आगे वाले वक्त को कहाँ देख रहे हैं ताकि बच्चे उस हवाले से उस डिपार्टमेंट में या उस शोबे में जाने की कोशिश करें? जो जहाँ तक इंजीनियरिंग का ताल्लुक है, फोरकास्ट आपकी पर्सनल। हाँ। ये जो तीन मदर डिसिप्लिन्स ऑफ इंजीनियरिंग है, सिविल, इलेक्ट्रिकल, मैकेनिकल, ये तो अपनी जगह रहेंगे। सही। और इसकी लेकिन इनकी शक्लें बहुत बदल जाएंगी और बदल रही हैं। और उसकी वजह ये कि जो कंप्यूटर एप्लीकेशंस आ रही हैं उसके बाद हर चीज़ तब्दील हो रही है। अब अगर आप कंस्ट्रक्शन का तरीका देखें तो बहुत ज़्यादा दूर नहीं है जब आप 3D printer से घर प्रिंट कर रहे होंगे, तो आप सिविल इंजीनियरिंग में प्रोग्रामिंग सिखा रहे होंगे कि 3D printer की प्रोग्रामिंग कैसे होती है। तो कहने का मतलब ये है कि ये प्रोफेशंस तो यही रहेंगे, लेकिन उनकी शक्लें ट्रांसफॉर्म हो जाएंगी। और ज़ाहिर है उसके अंदर आर्टिफिशियल इंटेलिजेंस, उसके अंदर big data, internet of things, ये सब आपने चीज़ें सुनी होंगी, ये इनकी एप्लीकेशंस आ जाएगी। रोबोटिक्स, उसका क्या फ्यूचर है? वही देखिए, जो 3D printers हैं ये बेसिकली तो रोबोट्स ही हैं ना। जी। तो ये सब के सब आपको मर्ज होते नज़र आ रहे हैं। मुझे ऐसा लगता है कि चाहे वो मैन्युफैक्चरिंग हो, चाहे वो प्रोडक्शन हो और चाहे वो कंस्ट्रक्शन हो, इन सारी चीज़ों में कंप्यूटर एप्लीकेशंस और कंप्यूटर्स का इन्वॉल्वमेंट बढ़ जाएगा। चाहे वो प्रोग्रामिंग हो, चाहे वो उसकी हार्डवेयर हो, जैसे कि आपने कहा रोबोटिक्स है। तो प्रोफेशंस तो शायद यही रहेंगे, लेकिन इनकी शक्लें बदल जाएंगी, इनकी एप्लीकेशंस बदल जाएंगी, तरीक़ेकार बदल जाएंगे। This is what I see in future. चलिए सर, लोधी साहब, इतना मतलब पूरी दुनिया में इतना बड़ा डिज़ास्टर आया, पैंडमिक, हर तरफ खौफ, हर तरफ ये सारी चीज़ें, दुनिया के इदारे लग गए रिसर्च में, हम लग गए टोटके ढूंढने में। एक कुछ ना कुछ तो हमें भी करना था। ऐसी बात नहीं है। जो मैं समझता हूँ यूनिवर्सिटीज़ में जी और पूरे पाकिस्तान में हर एक ने अपनी अपनी कोशिश की है। अच्छा। और कर रहे हैं। मुख्तलिफ इदारे हैं, कुछ मेडिकल साइंसेस के लोग हैं, कुछ इंजीनियरिंग के लोग हैं, कुछ सोशल साइंसेस के लोग हैं, तो काम तो हो रहा है पाकिस्तान में। ज़ाहिर है कि हमारे पास। वो लेवल ऑफ एक्सपर्टीज नहीं था जिससे नहीं है। हम कोई वैक्सीन बना सकें। बनाई है वैक्सीन, बनाई अब है। तो फार्मूला आ गया सर, उसको ही थोड़ा फॉलो कर लेता नहीं, बनाई है हमारे यहाँ, लेकिन अभी वो इंटरनेशनल रिकग्निशन नहीं है। लेकिन मैं लेकिन अभी तक 1.5 साल में सर देखें हम तो ना कोई वेंटिलेटर बना सकते, नहीं, कुछ काम हो रहा है उस पे, मैं उसी तरफ आ रहा था, आखिरी मराहिल में ही है अभी नहीं। इसी तरह देखिए ये सब चीज़ें जो है ना ये बड़ा टाइम कंज्यूमिंग होती हैं। NED university ने एक वेंटिलेटर बनाया है, प्रोसेस में इवैल्यूएशन के हैं और इटरेटिव प्रोसेस है। और बाकी यूनिवर्सिटीज़ में मुझे पता है कि काफ़ी इदारे हैं, यूनिवर्सिटीज़ हैं जो वेंटिलेटर और बाईपैप और इस सब चीज़ों बना रहे हैं। लेकिन देखिए होता ये कि क्योंकि आप इंसानी जान उस पर डिपेंडेंट है, तो उसका जो प्रोटोकॉल ऑफ इवैल्यूएशन है वो बहुत स्ट्रिंजेंट होता है, बहुत स्ट्रिंजेंट होता है। और बहुत सारी ऐसी चीज़ें हैं जो बन रही हैं, स्लो है, ग्रेजुअल है। सर यूनिवर्सिटी ने बड़े बड़े नाम दिए जिनका बड़ा बड़ा नाम है, जिसमें अभी हमारे रिसेंटली CM Sindh भी NED के ग्रेजुएट हैं, सारी चीज़ें। तो ये क्या इनका खुद का कंट्रीब्यूट कितना है NED के लिए? देखिए साहब, मुराद अली शाह साहब एक इंतहाई शफीक आदमी हैं और मोहब्बत करने वाले आदमी हैं, और उनका एक खुसूसी ताल्लुक़ है NED university से, और उन्होंने NED university को बहुत सपोर्ट किया है। और खाली एक तो माली सपोर्ट है, वो तो मिलती ही है, इसके अलावा भी कोई ऐसा इवेंट नहीं है, कोई ऐसा मौका नहीं है कि अगर मैं उनसे दरख्वास्त करूं तो वो उसको रद्द करें। यहाँ तक कि अभी कोई 2 हफ्ते पहले की बात है कि हमें KDA ने राब्ता किया कि वो एक कंपटीशन कराना चाह रहे थे कराची में पेडिस्ट्रियन ब्रिजेस का, तो वो बच्चों से डिज़ाइन कराएं, स्टूडेंट्स से आर्किटेक्चर के डिज़ाइन कराएं। तो वो बच्चों ने बड़ी मेहनत से काम किया और बहुत अच्छा काम किया। मैंने CM साहब से दरख्वास्त की कि वो बच्चों को सर्टिफिकेट अपने हाथ से आके दें, और उन्होंने वो इतनी मसरूफियत के बावजूद, कोई बहुत बड़ा फंक्शन तो नहीं था ना चीफ मिनिस्टर के लिए, छोटा ही सा फंक्शन था, लेकिन उन्होंने बच्चों के एफर्ट को रिकग्नाइज़ किया, तशरीफ़ लाए, 1 घंटा रुके, बच्चों से बातचीत की। तो उनका तो बहुत सिग्निफिकेंट कंट्रीब्यूशन है, मॉरल सपोर्ट भी है, फाइनेंशियल सपोर्ट भी है, हर तरह की सपोर्ट है। और जैसे थर में हमने जो इंस्टीट्यूट खोला, उसकी एक बड़ी वजह यही थी कि हमें एक नज़र आ रहा था कि वहाँ पोटेंशियल है। मैंने CM साहब से रिक्वेस्ट की, उन्होंने हमें सपोर्ट किया। तो बड़ी अच्छा, हर साल इतने सारे ग्रेजुएट्स आते हैं NED से, तो उनकी जॉब्स के क्या प्रोस्पेक्ट्स होते हैं, और स्टूडेंट्स जो हैं क्या प्रेफर करते हैं, गवर्नमेंट जॉब प्रेफर ज़्यादा करते हैं या प्राइवेट जॉब्स भी प्रेफर करते हैं? देखिए बेटा, ये जो पिछला 1 साल गुजरा ना, मेरा बस चले तो मैं अपने कैलेंडर से ही निकाल दूँ। अजीब सा साल गुजरा है और अल्लाह ताला इस मुश्किल समय निकाले। पिछले सालों में नौकरियों के मसाइल हैं और उसकी वजह है कि पूरी दुनिया में इकॉनमी बुरी तरह से रिसेशन का शिकार है, बिजनेसेस बंद हो गए। अगर हम 2020 को हटा के उससे पहले की बात करें तो बच्चों को नौकरी की प्रॉब्लम नहीं है। अच्छा, इंजीनियरिंग प्रोफेशन में नौकरी डायरेक्टली रिलेटेड है economic condition of the country से। मुल्क में प्रॉस्पेरिटी है, हर तरह की जॉब्स हैं। हाँ, डिपेंड कर रहा है, जैसे पिछले दिनों पेट्रोलियम इंजीनियरिंग में पूरी दुनिया में ही जॉब्स के मसाइल थे, तो हमें भी थे, हमारे ग्रेजुएट्स को भी थे। और उसकी वजह यह कि पेट्रोलियम का रिसेशन कितने अरसे से चल रहा है, पेट्रोल की प्राइसेस इंटरनेशनल मार्केट में इतनी कम है। लेकिन ये कि जनरली बच्चों को नौकरी मिल जाती है। अब नौकरी 2 तरह की होती है, एक होती है जो कि करियर स्टार्ट करने वाली नौकरी होती है, और एक होती है जो करियर नौकरी होती है ना। तो उसमें होता यह है कि नौकरी तो मिल जाती है, लेकिन वो करियर नौकरी नहीं होती। अगर इकोनॉमिक कंडीशंस अच्छी होती हैं तो वो जो गैप है कि पहली नौकरी और करियर नौकरी में, वो गैप कम हो जाता है। अगर रिसेशन होता है, इकोनॉमिक हालात अच्छे नहीं होते, तो उसमें गैप बढ़ जाता है। हमारे यहाँ हर तरह के बच्चे हैं, लेकिन कोई ज़रूरी नहीं है कि सब सरकारी नौकरी को प्रेफर करें। फिर हर डिसिप्लिन में सरकारी नौकरियां भी नहीं है ना। सिविल इंजीनियरिंग में तो मिल जाएगी। पाकिस्तान का सबसे बड़ा प्रॉब्लम जो है वो ब्रेन ड्रेन है, जो यहाँ से बाहर चला जाता है। हम डॉक्टर्स को ले लें या प्रोफेशनल इंजीनियर्स को ले लें, सऊदी अरब में, UAE में, बाहर कनाडा में, अमेरिका में, यूरोप में, जहाँ पे भी अच्छी अच्छी कंस्ट्रक्शंस होती हैं, तो अगर हम पूछते हैं तो कुछ ना कुछ कहीं ना कहीं हमारे इंजीनियर्स का उसमें ज़्यादा कंट्रीब्यूशन रहता है। इस ब्रेन ड्रेन को हम कैसे कंट्रोल कर सकते हैं? देखिए, ये तो बड़ा मुश्किल सवाल है। वजह ये है कि इस ब्रेन ड्रेन को कंट्रोल करने का तरीका ये है कि यहाँ माली हालात बेहतर कर दिया, हाँ। तो कोई अपना घर छोड़ के नहीं जाता। अपने घर में कम पैसे भी मिल रहे हो तो लोग रह जाते हैं। लेकिन वजह यही है कि जो कि हालात ओवर the years, मैं एक दिन की बात नहीं कर रहा हूँ, कोई बहुत इकोनॉमिक कंडीशंस मुल्क की अच्छी नहीं रही हैं। अच्छा, फिर मुकाबलतन अगर मुकाबला कतन देखें तो वहाँ पैसे अच्छे मिलते हैं, करियर अच्छा होता है, तो लोग प्रेफर करते हैं। एक वक्त था 80s में जब कि बड़ी तादाद में लोग यूएस चले जाते थे तालीम हासिल करने के लिए, लेकिन फिर वहीं रुक जाते थे और सारा। अच्छा, अब ये ट्रेंड ज़ाहिर है कि यूएस एजुकेशन बड़ी महंगी हो गई। उसकी वजह एक तो तमाम महंगाई हो गई, दूसरे कि हमारा डॉलर टू रुपी कन्वर्जन बहुत हो गया। तो अब लोगों ने यूरोप की तरफ भी रुख किया हुआ है, ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड भी एक्सप्लोर कर रहे हैं लोग। तो ये सब एवेन्यूज़ हैं और वहाँ पे बहरहाल वहाँ लोगों की ज़रूरत है। कनाडा है, ऑस्ट्रेलिया है, न्यूजीलैंड है, वहाँ इमिग्रेशन भी आसानी से हो जाता है। तो एक एक ये सारी चीज़ें कॉम्प्लिकेटेड है। अब तो पूरी दुनिया एक ग्लोबल विलेज ही हो चुकी है अब तो सारा कुछ है जी। जी, मंचूरियन लॻे थो अॼु 30 मिनट्स खां पहिरीं रेडी थी वियो आहे। इंशाल्लाह, इंशाल्लाह। हीअ मैरिनेट जो पहिरीं ॿुधायो, हाणे ईंदासीं हिन में ॿियो प्रोसेस जंहिंमें पचाइण वारो। तेल विझंदासीं, पोइ थूम अदरक जो पेस्ट, उन खां बाद में चिकन जेका असां हिनखे डीप फ्राइड कंदासीं, डीप फ्राई थियल हिन में विझंदासीं। पोइ हिन में जेको बेक पार्लर जो आहे केचप आहे, सोया सॉस आहे, चिली सॉस आहे, रेड चिली सॉस आहे, इहो विझी हिन में विनेगर, विनेगर न आहे त लेमन जूस बि विझी सघो था। ठीकु आहे। हिन में विझी पोइ सॼो इहे वेजिटेबल जेको आहे असां वटि आहे कैप्सिकम, शिमला मिर्च, बसर। हा, बसर कहिड़ो हूंदो? आम बसर या साओ बसर? ॻाढ़ो बसर। अच्छा, ठीक। साओ न, साओ असां हुनजी गार्निश कंदासीं। ठीकु आहे। साए बसर जी। आम जेको पाण रेड कलर जेको ॻाढ़ो चवंदा उहो। उनखे वरी स्क्वायर में क्यूब्स कटिंग कयो आहे, सभिनी खे क्यूब्स कटिंग करे पोइ तव्हांजी मर्ज़ी आहे क्यूब्स करियो, डायमंड कटिंग करियो, जहिड़ी मर्ज़ी आहे तव्हांजी मर्ज़ी आहे। त उहो पोइ हुन में वेजिटेबल विझी पोइ इहो सॼो मिक्स करे 5 मिंटनि ताईं असां हिनखे फ्राई कंदासीं, बसि। बसि तयारु आहे। तयारु आहे। ज़बरदस्त। पोइ हुन में कॉर्नफ्लोर जो जेको पाणी आहे, कॉर्नफ्लोर जो जेको पेस्ट थियल आहे, पाणी विझी, कॉर्नफ्लोर विझी हिन में असां असुलु स्टॉक विझंदा आहियूं, चिकन स्टॉक। चिकन स्टॉक न आहे त पोइ हिन में चिकन स्टॉक तव्हां कॉर्नफ्लोर में विझंदा आहियो? न, चिकन स्टॉक ठहियल हूंदो आहे, हिन में ठाहींदा आहियूं पाण स्टॉक। यखनी जंहिंखे चइबो आहे। न, यखनी अलॻि हूंदी आहे, स्टॉक अलॻि ठहंदो आहे। हा, उन्हनि जो वरी प्रोसेस चेंज आहे। सही। त हुन में पोइ न हुजे, चिकन पाउडर आहे जेको, उनखे तव्हां यूज़ करे सघो था। स्टॉक न हुजे, चिकन पाउडर विझी। हा, उहो विझी पोइ पाणी विझी तव्हां हिन में जेको कॉर्नफ्लोर आहे, जेको असां पेस्ट ठाहींदासीं, थोरो बॉयल अचे, हुन में विझी छॾियोसि। बाद में असांजी पोइ हुन में टॉपिंग हिन जी ग्रीन जेके बसर हूंदा आहिनि, हुन जेके हेठियां वारा पासा, हुन में जेको थींदो आहे, हुन में टॉपिंग करे छॾियो, असांजी रेडी थी वई चिकन मंचूरियन। ठीकु आहे। ठीकु आहे, तव्हां कंटिन्यू कयो पंहिंजो। नाज़रीन, असांजी रमज़ान ट्रांसमिशन पंहिंजो रमज़ान जे कुझु स्पॉन्सर्स आहिनि एडोर हेयर डाई हेयर colour ऐं इहे चवनि था तू है हसीन। एडोर ब्यूटी प्रोडक्ट्स बि आहिनि, हिननि जा हेयर डाई बि आहिनि ऐं हेयर कलर बि आहिनि। इहे चवनि था तू है हसीन। अच्छा, हुनजे अलावा क्विस आइसक्रीम सीरप, क्विस आइसक्रीम शरबत, रेड कलर जो बि आहे, हिननि जो ॻाढ़ो बि शरबत आहे। वाइट वॉशिंग पाउडर और डिटर्जेंट, वाइट वॉशिंग पाउडर और डिटर्जेंट, कपिड़ा हिन में काफ़ी साफ़ सुथरा ऐं ब्राइट थी वेंदा आहिनि। Vital salt pink, vital salt pink, pink salt आहे हिननि जो, हिमालयन सॉल्ट आहे, नेचुरल सॉल्ट आहे। फ्लेवर हिन जो सेम हूंदो आहे, पर हिन जो जेको मतिलबु ऑर्गेनिक हूंदो आहे, नेचुरल आहे। ऐं हुन सां गॾु मिलन फूड्स वारा आहिनि। मिलन फूड्स जा मुख़्तलिफ़ क़िस्म जे मसालनि जूं रेंजेस आहिनि, चिलीज़ आहिनि, धनिया आहे, काफ़ी सारियूं शयूं आहिनि मिलन फूड्स में। बिरयानी मसालो बि मिलंदो तव्हांखे, कोरमा मसालो बि मिलंदो। मुखड़ी herbal gripe water and syrup, इहो ॿारनि लाइ, उन्हनि जी डाइजेस्टिव सिस्टम लाइ सुठो आहे। मुखड़ी हर्बल ग्राइप वाटर या सिरप। बटर ब्रेड जा आहिनि, बन ब्रेड, फ्रेश बन ऐं ब्रेड अवेलेबल आहिनि बटर ब्रेड वारनि जा। मुगलिया निमको वारा चवनि था थोड़ा सा नमकीन हो जाए। ऐं हुन सां गॾु पैंडा वारा आहिनि, नेल्सन पेंट्स वारा आहिनि। नेल्सन पेंट्स जा कुझु लकी ड्रॉ बि आहे। लकी ड्रॉ बि आहिनि, जंहिंमें दुबई जो return ticket corona खां पोइ ऐं गाॾी जेका आहे हाणे मिली सघे थी। स्क्रैच कार्ड जे थ्रू तव्हां जी, स्क्रैच कार्ड जे थ्रू तव्हां गाॾी बि खटे सघो था ऐं ॿियो छा खटी सघो था? گاڏي، کوڙ سارا انعامات، گهڻو ڪجهه آهي ۽ کوڙ سارا ٻيا به اسان جا اسپانسرس سان گڏ آهن پر اسان هلون ٿا هڪ دفعو ٻيهر سروش حشمت لوڌي صاحب جيڪي وائيس چانسلر آهن N E D university Karachi جا، هڪڙي ريپوٽيبل يونيورسٽي آهي، وڏو ادارو آهي، وڏو نالو آهي. سر تين دوستون ني مل ڪي ايڪ اداره بنايا اور اس اداري ني ڪتني لوگ بنائي 100 سال ۾ اندازن ڪتني گريجوئيٽ هوئي هونگي ڪجهه هي ڊيٽا؟ ذرا مشڪل هي اس ڪا اسٽيميٽ ڪرنا ليڪن اس سي اندازه لگائين ڪي 6000 ڪي قريب تو ايسي لوگ هين جن سي هم لوگ ايڪٽو رابطي ۾ هين اور 100 سال ۾ ميرا خيال هي ڪوئي 20 22 هزار تو لوگ هونگي ڪم از ڪم کيونڪه شروع ۾ اداره ڇوٽا ٿا. نام سر اين اي ڊي ڪو ذرا ايڪ دفعه کيون تاڪه ان ڪو ريڪگنيشن تو ملي نا سر ان ڪي نام مين هميشه مين ايسي ويسي هو جاتا هون تو اگر ٽائيم هي تو مين آپ ڪو آخري 2 3 منٽ هي هماري پاس. نادر شاهه اڊلجي ڊنشا ايڪ صاحب ٿي جي اور وو ايڪچولي يي اداره 1921 ۾ Prince of Wales College of Engineering ڪي نام سي اسٽيبلش هوا جي اور پرنس آف ويلز ڪي وزٽ هوني ٿي ڪراچي ۾ وو هو نهين سڪي جي بهرحال وو اداره اس ڪي بعد 1924 ۾ نادر شاهه اڊلجي ڊنشا ايڪ هي آدمي ٿا تين آدمي ٿي ايڪ هي آدمي ٿي يي ان ڪي ڊيٿ هو گئي اچها ان ڪي ڊيٿ هئي تو ان ڪي فيملي ني 1.5 لاک روپي Prince of Wales College of Engineering ڪي ڊيولپمينٽ ڪي ليي ديي تو اس ڪي وجه سي اس ڪا نام نادر شاهه اڊلجي ڊنشا ڪاليج آف سول انجنيئرنگ ڊال ديا 1924 ۾. اچها اس ڪا ايڪ بيڪ گرائونڊ يي هي ڪي انگريز سکر بيراج ڪي پلاننگ شروع ڪي ٿي اور انهين يي پتا ٿا ڪي يهان لوڪل انجنيئرز ڪي ضرورت پڙي گي تو the started this programme early for that project G for Sukkur barrage تو 1927 ۾ ڪنسٽرڪشن شروع هئي سکر بيراج ڪي the started 7 years 6 years before اور اس ڪي وجه يهي ٿي ڪي انهين پتا ٿا ڪي يي اس ۾ فيوچر ڪي ضرورت هوگي تو that's the history ليڪن نام هي نادر شاهه ايڊلجي ڊنشا بهت لوگ مجھ سي پوڇتي هين ڪي اين اي ڊي ڪا مطلب ڪيا هي ڪوئي نيشنل انجنيئرنگ ڪهه ڪي ڦر اٽڪ جاتا هي ڪي ڊي سي ڪا اسی لئي مين ني ديکهي تين لوگون ڪو ڪريڊٽ the ديا ليڪن سب سي زياده ڪريڊٽ آپ ڪو هي ابي اس وقت آپ وهان پي موجود هين وائس چانسلر ڪي فرائض انجام the رهي هين اور thank you very much sir بهت اچها لگا همين بهت ڪم ٽائيم ۾ بهت اچها طريقي سي آپ ني سمجهايا بهت هم مشڪور هين آپ ڪي جي دوستو ان سان وقت اسان وٽ هينئر ٿيو آهي نيوز بريڪ جو ملون ٿا نيوز بريڪ کان پوء. Welcome back ناظرين اسان جي ٽرانسميشن پنهنجو رمضان جاري آهي هڪ دفعو ٻيهر هلون ٿا هوسٽ سجاد سهاڳ ۽ اسنا شاهه جي اسنا نه انسا شاهه اهو مون سان هميشه ٿيندو آهي اسنا ۽ انسا اهو سڀني سان مان توهان کي ڪنفرم به ڪيو اسپيلنگ ياد رکندا ڪيو بلڪل هاڻي ياد آ. جي ڀليڪار چئون ٿا ۽ بريڪ کان پوء اسان جا ٻيا معزز مهمان اسان سان گڏ شامل آهن. پڇنداسين روزمره جي زندگي، رمضان المبارڪ جون برڪتون رحمتون جاري آهن پر هنن جو رمضان ڪيئن ٿو گذري؟ سڀني دوستن کي اسڪرين تي ڪنهن نه ڪنهن حوالي سان ڪو ڊپارٽمينٽل هجي يا سوشل گيدرنگس هجن يا اڄڪلهه سوشل ميڊيا تي ڪو نه ڪو ڪنهن نه ڪنهن سان ضرور ڳنڍيل آهي ته اسان جا معزز دوست اسان سان گڏ موجود آهن سائين نسيم غني سهتو صاحب پاڻ secretary services general administration ۾ آهن. سائين ڀليڪار ڪيئن آهيو نسيم صاحب طبيعت ٺيڪ آ خوش آهيو خير خيريت آ وڏي مھرباني الله توهان خوش ڪري تمام سٺا اداڪار ڊائريڪٽر ۽ هاڻي ڪرڪيٽر ۽ ٻيا کوڙ شيون جا ملٽي ٽيلنٽيڊ آهن آغا شيراز اسلام عليڪم آغا ڀائي سر وعليڪم السلام سر مولا ڪرم مولا ڪرم بلڪل ٺيڪ ٺاڪ آپ بتائين ايز يوزيول سر بلڪل بلڪل ڪيا بات هي ماشاءالله ۽ ان سان گڏو گڏ اسان کي سنڌ اسيمبلي جي فلور تي اڪثر هوا ۾ ٺوشا هڻندڙ زنده دل ڏاڍو مطلب دوستن جو دوست ۽ ٻڌو مون اهو آهي ته جڏهن ڪمپني ۾ ڀاء نه هوندا آهن ته مزو نه ايندو آهي انهن پوري ايم پي ايس جي ڪمپني ۾ ادا امداد پتافي اسان سان موجود آهي امداد ڀاء ڀليڪار. سهاڳ صاحب توهان وڏي ڳالهه ڪري ڇڏي توهان جي وڏي مهرباني. خوش آهيو طبيعتون ٺيڪ آهن؟ الحمدلله. هوا ۾ ٺوشا هڻندا آهيو نه فلور تي هوا ۾. خير توهان چئي ڇڏيو اسان ها ڪري ڇڏي. ٺيڪ آهي اچون ٿا امداد ڀاء توهان ڏانهن شروع ڪيون ٿا هتان ويٺا آهيو ته ماشاءالله توسان سرائيڪي به ڏاڍي سٺي ڳالهائيندو گهر سرائيڪي ڳالهائيندا آهيو نه؟ اسان ڳالهائيندي سرائيڪي اسان ڳالهائيندي سرائيڪي. ميڏي حلقي the mostly 80% population به سرائيڪي هي پر اسان ڳالهائيندي سرائيڪي. اڄ حلقي والان the لاء پروگرام ڪريندي سي حلقا هٿ نه رکيسون فل سرائيڪي ڳالهائيسون. اسان بلڪل تسان نال ٻڌل هيسي اسان ڪو فخر هي اسان سرائيڪي ڳالهائيندي سي. ڪيئن تساڏا روزمره the زندگي ڪورونا وٺ سٺ ماڻهان دا پيار نه سائين امداد صاحب جيسين ڀاڪر نه پاسي هٿ نه ملائسي ائين ڪيئن سائين اسان نه ناراض هي. يار اها ڳالهه سچ هي ڪورونا هئڻ جي باوجود به مان as a Sindhi society Sindhi culture جي ڳالهه ڪران ته جيستائين اسان هٿ نه ڏيون فرض ڪرو مان ايز اي انسان سمجهندو آهيان ته اسان ڪچهري جي اگر بيٺي سي ته اها ڪچهري حلال ڪونهي حرام هي فرض ڪرو مان مثال هڪڙا ڏيندان ته شادي توسان ڪرو. ڪاڄ ڪرو سڀ ڪجهه ڪرو پر نڪاح نه پڙهايو ته فرض ڪرو حرام ٿي ويندي نه ته مان جيڪڏهن ڪچهري جي هٿ نه ڏيوان ته بينگ اي هيومن مون کي لڳندو آهي ته شايد مان ڪو اهڙا ڪم جيڪو جائز ڪونهي ڪيتا سو بهرحال اي دنيا جي مصيبت هي الله تعالي رمضان the صدقي الله جي وليان the صدقي جناب محمد مصطفيٰ صلي الله عليه وسلم جي صدقي مولا اي ڪائنات علي عليه السلام the صدقي رحم ڪري جو ماڻهو اپڻي روزگار ڪون ماڻهو اپڻي ڪم ڪون صحيح ٽائيم تي صحيح وقت تي انجام ڏيون ۽ اي مصيبت. ته هاڻي نالو توهان جو صحيح ورتائون. ها بلڪل صحيح آهي آهسته آهسته سکي ويندا. آهستي آهسته سکي ويندا. اينٽي ڪرپشن تان ياد آيو نسيم غني صاحب توهان به ته اينٽي ڪرپشن ۾ رهيو بي بي ايس وائي ڊي پي ۾ رهيو سيڪريٽري ڪوآپريشن رهيو. جي جي مان ڪافي عرصو پهرين هوم ڊائريڪٽر هيلٿ رهيو. جي جي مان ڪافي جاين تي رهيو آهيان اتفاق سان ڪافي گهڻيون ڊپارٽمينٽس آهن جيڪي سنڌ گورنمينٽ ۾ سنڌ گورنمينٽ جي مهرباني سان اسان رهيا آهيون ۽ ٽريول ٿيون آهن ڏٺيون آهن اتي ته اينٽي ڪرپشن ۾ مان اڍائي سال رهيم پر ڪافي پراڻي ڳالهه آهي 2009 کان 2011 تائين رهيم هاڻي ته هي نوان نوجوان اچي ويا آهن هاڻي ظاهر آهي اهي ان جاء تي اچي ويا. هاڻي ڀلا ڪيئن ٿا ڏسو بيوروڪريسي جيڪي ٽرانسفرس ٿين ٿا ۽ مختلف ڊپارٽمينٽس ۾ اڪثر اهو پروجيڪٽ به هوندو آهي ته سيڪريٽري ليول تي جيڪي اسان جا رهن ٿا اهي اڃا ڪنهن پروجيڪٽ ۾ اڳيان وڌندا آهن ته وري چينج ٿي ويندا اسان کي ياد آهي ته ورلڊ بينڪ وارا آيا چيون اسان جڏهن به ايجوڪيشن جي پاليسي کڻي ايندا آهيون ته سامهون وارا سيڪريٽريز چينج هوندا آهن اسان ڪنهن سان ڳالهائي ڪنهن سان ڊيل ڪيون. ٺيڪ آهي اهو صحيح ڳالهه آهي اهو الزام ڪنهن حد تائين ٺيڪ به آهي ڪجهه جاين تي سيڪريٽري ڪافي عرصي کان رهن ٿا ۽ ڪجهه سيڪريٽريز ڇو ته هڪڙي اهڙي پوسٽنگ آهي جيڪا پليئر پوسٽنگ چئي سگهجي ٿي هاڻي ٽينيور پوسٽنگ پنهنجي جاء تي آهي ضرور ان ۾ ٽرانسفر پوسٽنگ هڪڙو عام ڳالهه آهي عام روٽين آهي جيڪڏهن انهن جي ريپو گورنمينٽ سان ڪنهن جاء تي ائين لڳي ٿو ته صحيح نٿي هلي ته ظاهر آهي گورنمينٽ چاهيندي ته پنهنجي ٽيم رکي پنهنجي ڪانفيڊنس وارا ماڻهو رکن ته ان ۾ ڪو حرج ڪونهي ڪو. صحيح آغا بھائي آپ ڪي پاس آتي ھين آپ ماشاء الله ڊائريڪٽر اور ايڪٽر اب پرسو مين ايڪ چينل پي آپ ڪو ديک رھا تھا ڪچھ اور ڪر رھي ٿي ڪوئي نمبر بتا رھي ٿي نام بتا رھي ٿي ڪچھ ٿا مجھ سي وہ رھ گيا مين ني ڪھا چلين آج آ گئي تو مين پوڇ لون گا يي ڪيا جادو وادو سيک رھي ھين ڪيا ڪر رھي ھين. جادو نھي ھي بيسڪلي it's an علم علم چشم مائنڊ سائنسز ڪي آپ ڪوئي بھي نمبر لکين گي ٺيڪ ھي مين صرف آپ سي مين باتين ڪرون گا آپ ڪا ھاتھ پڪڙون گا بتا دون گا آپ ني ڪيا نمبر لکھا ھي. اچھا. ھان اور اس مين يي بھي ھي ڪي. شرط پي ڪرين گي. ها ها ڊن هي ڊن هي ڊن هي تب يه يه تو مجهي ڪتني مجهي دس دس لاک روپي ڪي آفر هي ڪي يه همي سکا دو اچھا يه جو جادو ٽونے نهي ڪرتي لوگ جي جي مجهي ڪتني دفعه آپ ني سيکا هي ڪهين سي يا بيسڪلي پتا هي ڪيا هي ديکين دنيا ۾ بهت ساري علم هي جي علم جفر هي علم جعفر هي علم نجوم هي دنيا ڀر ڪي بهت ساري علم هي ان کو بھی زیادہ علم آتا ہے میں اس لیے اشارہ کر رہا ہوں اور ایسٹرولوجی اور ٹیرو کارڈ ریڈر اور پتہ نہیں کیا۔ اچھا یہ جو علم جو ہے نا اس کو ہمارے یہاں زیادہ لوگ اسلام سے جوڑ دیتے ہیں۔ صحیح۔ اس اسلام سے کوئی تعلق نہیں ہے اس علم صحیح بات ہے۔ بہت اچھی بات کہی آپ نے اور یہ پتہ ہونا چاہیے لوگوں کو۔ ہاں ہمارے یہاں کیا ہے کہ اب جیسے گاڑی چلانا یہ بھی علم ہے۔ علم ہے صحیح بات۔ کسی کو آتی ہے کسی کو نہیں آتی۔ صحیح بات ہے۔ ٹھیک ہے لیکن ہم اس کو اسلام سے نہیں جوڑ سکتے۔ اسی طرح یہ جو میں نے علم سیکھا ہے اس میں ہے کچھ ایسی چیزیں ہیں جو میں بھی ڈسکس نہیں کر سکتا۔ پروگرام کے بعد ہم آپ سے ضرور ڈسکس کریں گے۔ لیکن آغا بھائی یہ بتائیں کہ ابھی ڈائریکشن کی طرف آ گئے آپ۔ سر ڈائریکشن کی طرف آنے کے بعد اب واپس میں اب دوسری فیلڈ کی طرف چلا گیا، بزنس اپنے پہ فوکس کر رہا ہوں۔ کیونکہ for the first time in Pakistan art flooring کا ایک سٹارٹ ہوا ہے۔ ہم یوٹیوب پہ دیکھتے ہیں کہ تھری ڈی آرٹ فلورنگ ہو رہی ہوتی ہے، میٹالک فلورنگ، پاکستان میں اس کو انٹروڈیوس میں نے کرایا ہے، تو اب ماشاءاللہ سے وہ اس پہ ہم کام کر رہے ہیں۔ آپ اور بھابھی شاید ہوم ڈیکوریٹ میں بھی کام کر رہے تھے، ایگزیکٹلی انٹیریئر ڈیزائنر، وہ میری وائف انٹیریئر ڈیزائنر ہے، تو وہ اس کا بھی اس کو اب تو زیادہ ہے میرے خیال سے، ڈے بائی ڈے بڑھ رہا ہے اس کا۔ ہاں ابھی اسلام آباد میں ہم کر رہے ہیں، بحریہ کو ٹھیک ٹھاک بڑا پروجیکٹ ملا ہے۔ اور بس اللہ نظر بد سے بچائے، کیونکہ یہاں پہ ٹانگیں کھینچنے والے زیادہ ہوتے ہیں، دعائیں دینے والے کم ہوتے ہیں۔ You never know, آپ کے جو برابر میں بیٹھا ہوا ہوتا ہے نا، اس کے ذہن میں پتہ نہیں کیا چل رہا ہوتا ہے۔ ہم سمجھتے ہیں کہ ہمارا خیر خواہ ہے، لیکن وہی ہماری ٹانگیں کھینچنے والا ہوتا ہے۔ بس اللہ سب کو ہدایت دے۔ آپ نے تو کافی کامیڈی پلیز بھی کیے ہیں، میں نے دیکھا ہے زیادہ۔ وہ کہتے ہیں نا کہ جو انسان زیادہ ہنستا ہے نا، اندر سے اتنا ہی دکھی ہوتا ہے وہ۔ اچھا تو واقعی دکھی ہیں آپ؟ اور نہیں، وہ ویسے دکھی والا نہیں۔ تو جو انسان بڑا زیادہ سیریس ہوتا ہے نا، ٹھیک ہے نا، وہی زیادہ لوگوں کو ہنساتا ہے۔ اور جو کامیڈین ہوتا ہے نا، تو بس سمجھ جائیں وہ کیا چیز ہوتی ہے۔ امداد بھائی، تساں ماشاءاللہ ایکٹیو رہے ہوئے فلور تے، तुसां वर्क्स एंड सर्विसेज में रहे हुए कम करण दी कोशिश किता है, कम किता है? साईं, अल्हम्दुलिल्लाह, तुसां सिंध जी घुमंदी हुओसो। सो फ़र्क़ु नज़र आयो सी रोडां दी क्वालिटी दा। हाँ, बिल्कुल। ऐं अल्हम्दुलिल्लाह। तुसां जगह, तुसां तक के टंडो अलायार। जी। टंडो अलायार जो तुसां इलेक्ट थींदे आवे, केड़ा वॾा प्रोजेक्ट टंडो अलायार जे लाइ तुसां ॾिता है? से अल्हम्दुलिल्लाह, टंडो अलायार ॾू हल्के आहिनि। हिकिड़ा हल्का सिटी टंडो अलायार आहे, ॿिया रूरल टंडो अलायार आहे। सो अर्ज़ मां करां त टंडो अलायार हिकिड़े बाईपास आहे जेको 97 च ठहिया हुआ, हुन अलाह जा शुक्र उहो डबल थी विया ऐं वल ॿिया इमल टंडो अलायार तुसां आसो न त असां फ़र्ज़ करो रिंग रोड मिलसी टंडो अलायार जे चारों तरफ़, तुसां जहिड़े पासे तुसां दिलि आखे तुसां वञो। तुसां को ॿिया अर्ज़ करां त चंबड़ टू टंडो अलायार एशियन डेवलप टू नवां रोड 44 फुट दा कराया, उहो कंप्लीट थी गए। टंडो आदम टू टंडो अलायार जेको 40 साल उहो रोड कंप्लीट कॾहिं कोन थिया हुआ, अल्हम्दुलिल्लाह उहो कंप्लीट कराया। मीरपुर ख़ास टू टंडो अलायार टू टंडो आदम उहो रोड को सालो पुराना हा, उही को भी नवां कराया। सो अल्हम्दुलिल्लाह बाक़ी भी काफ़ी स्कीम सिंध गवर्नमेंट जे तरफ़ों, उहो हाउसिंग हुवे, स्कूल कॉलेज के हवाले नाल होवे या बहरहाल ना 12 साल जॾहिं सिंध पीपल्स पार्टी की हुकूमत आई है, टंडो अलायार नाल गॾु पूरी सिंध च अल्हम्दुलिल्लाह पीपल्स पार्टी के कम दी रिज़ल्ट है। हालांकि न त जीअं आगा साहब आख्या, टंगा छिकण वाले तमामु घणे, पर पिछे सिंधी अवाम पीपल्स पार्टी को वोट करंदी है। मां असेंबली च आख्या त हिकिड़ी असांजी MP साहिबा PTI दी आख्या त सिंध दी अवाम भेड़ बकरी आहिनि ऐं सोचींदा कोन्हे, पर मां उहो जवाबु इहो ॾिता त सिंधी अवाम जितिरी पॉलिटिकल अवेयर है, अॼु बि जेका पाकिस्तान जी क़यादत है, उहो क़ाइद आज़म नूं बेनज़ीर भुट्टो, बिलावल भुट्टो ताणी पाकिस्तान पीपल्स पार्टी जी थी है। ऐं 88 च जेके बि सिंध जे जागीरदार आहिनि, उहे अगेंस्ट पीपल्स पार्टी आहिनि, उहे सभु किर पए। जंहिं जेकॾहिं पीर साहब को अल्लाह ताला जन्नत नसीब करे, उहे ॻाल्हि मेरे ख़िलाफ़ फ़रिश्ता वोट कहते हैं, पर इवें कोन आहे, बस पॉलिटिकल ॻाल्हि। पीर साहब भले ग़ुलाम मुस्तफ़ा ख़ान जतोई साहब भले क़ाबिल एहतराम माण्हू, पर सिंधी अवाम जी अवेयरनेस जी ॻाल्हि करां त जितिरी सिंधी अवाम अवेयर पॉलिटिकली, मां त पाकिस्तान दा का बि क़ौम एॾी पॉलिटिकल अवेयर कोन्हे। तुसां ॾिखो कहिड़ी मूवमेंट हली हुवे, उहो रिस्टोर डेमोक्रेसी हुवे, पाकिस्तान ठहिण जी हुवे, तारीख़ ॾिसो त लीड सिंध माण्हू की थिए। सो मां सिंध माण्हू ते फ़ख़्रु करंदा ऐं उन टीजी दफ़ा कंटिन्यूअस पीपल्स पार्टी को वोट किया है, मेरा सैल्यूट है सिंध। अच्छा, तव्हांखे ॿियनि पार्टीज़ बि ऑफर कयूं हूंदियूं, त तव्हांजे करे माइंड में कोन आयो की PP खे छॾे ॿिए कंहिं पार्टी खे जॉइन कयूं? अलाही महिरबानी आहे, असीं उन मिटी जा ठहियल ई कोन आहियूं जो कोई ॿियो ऑफर करे। कॾहिं बि अहिड़े क़िस्म जी ऑफर कोन आई आहे। ऑफर ई कोन ऐं कॾहिं सोच बि कोन्हे। अल्हम्दुलिल्लाह। ऐं रमज़ान शरीफ़ जी केअं मसरूफ़ियत हूंदी आहे? असेंबली जा इजलास हलंदल उही हूंदे से, राति दोस्तां कचहरी करंदे से, सुम्हंदे सुम्हंदे फजर थी वेंदे, वल पिछे 12-1 बजे पिछे रूटीन जेका बि उहा करंदे से। अलाह जी महिरबानी। सतो साहब, तव्हां माशाअल्लाह PTV में बि रहिया आहियो। 2002 जी ॻाल्हि आहे, 5 जी। 2001 खां 2005 ताईं मां करंट अफेयर्स में एंकर रहियुसि। करंट अफेयर्स प्रोग्राम कयो, हाल अहिवाल, वासो, रेगुलरली कोई तक़रीबन 5 सालनि ताईं कंदा रहियासीं। कीअं रहियो एक्सपीरियंस? ॾाढो सुठो रहियो। ओॾी महिल कंपैरेटिवली नौजवानी हुई। हा, न हाणे बि आहे। मां लफ़्ज़ कंपैरेटिवली इस्तेमालु कयो इन करे कयो त ओॾी महिल शौक़ु हो एक्सप्लोरेशन जो। ॿियो छो त मुंहिंजो सब्जेक्ट रहियो इंटरनेशनल रिलेशंस। हिकिड़ी इंटेलेक्चुअल हिकिड़ी माण्हूअ खे फ्रस्ट्रेशन रहे थी, इहे शयूं तव्हां डिस्कस कयो किथे? त उहो अहिड़ो माण्हुनि जो जेको आहे सो ग्रुप मिले न पियो। उते घटि में घटि इहो मिली वेंदो हो मुख़्तलिफ़, कॾहिं इंटरनेशनल रिलेशंस ते, कॾहिं ॿियनि जायुनि ते, या पोयां वरी छो त बैकग्राउंड मुंहिंजो मेडिकल जो आहे, त इवन मेडिकल ते बि काफ़ी प्रोग्राम कया मां। अच्छा, पोइ तव्हां वरी कैरी ऑन न कयो हिनखे या किथे ॿिए हंधि किथे PTV खे? मुंहिंजी ट्रांसफर थी वई हैदराबाद, मां वञी पोस्ट कयमि मूंखे हिते as a secretary public service commission. त कराची खां थोरो वरी जॾहिं परे थी वियमि त उते फिदा सुमरो साहिबु असांजो प्रोड्यूसर हो, ॿ टे प्रोग्राम मूंखे उते कराई। उन खां पोइ मां चयो हाणे मां जंहिं जाइ ते वेठो आहियां, मूंखे लॻे नथो सुठो त मां रोज़ वरी हैदराबाद मां कराची अचां ऐं वरी सेंसिटिव प्लेस ते हुजण जे करे वरी मां तव्हां वटि वेठो इहो इंटरव्यू कयां। बहितर आहे त हाणे जेका नौकिरी आहे इहा कयूं था, हाणे इहो शौक़ु इहो सुठो आहे। न पर हाणे वरी जॉइन कयो। انهي ڪا هو تو لمٽ ٿوري آهي. هاڻي ٿورو اڃا وڌيڪ سينيئر ٿي ويا آهيون هاڻي ٿورو اڃا وڌيڪ. ته هاڻي وڌيڪ سٺي طريقي سان پروگرام ڪري سگهندو. سوري هاڻي ٿورو وڌيڪ لميٽيشنز اچي ويون آهن اينڊ رٽائرمينٽ کان پوء سوچينداسين. نه رٽائرمينٽ ڪافي پري آهي ۽ رٽائرمينٽ کان اڳ ۾ اسان هلون ٿا. ايڏي آزادي جيڪا آهي جيئن سائين جن جي آزادي آهي پتافي صاحب جي اوتري آزادي سرڪاري ملازمن کي حاصل ڪونهي ڪا. اڇا. صحيح آهي پر بائونڊريز آهن. سوشل ميڊيا آهي ۽ چوندا آهن ته هم وو. عرض ڪيان سائين جي ته سرڪاري آفيسرن کي هڪڙو ٽائيم آهي 5 9 ٽو 5 يا 9 ٽو 6 پر اسين 24 آورس هڪڙي ماڻهو جي ڪال فرض ڪيو مس ٿي وڃي نه ان لاء به جواب ڏيڻو پوندو آهي ڪڏهن الله معاف ڪري ڪو مجبوريون هونديون انسان آهيون نه ڇو جو ڪو به ماڻهو چوان ٿو ڪو ڪو اهڙو ڪونهي جو ڪو ڪا ٻي مخلوق هجي پر اهو اسان لاء اسان جي ڪا به آزادي معاف ڪجو ساده توهان جي ڳالهه جي ريسپيڪٽ ڪندي پر سچ پوليٽيشن توهان جو پنهنجو ڪو به ٽائيم ڪونهي توهان جي پنهنجي نه فيملي آهي نه توهان جي پنهنجي ڪا دوستي آهي نه توهان جو ڪو ذاتي تعلق آهي بس توهان لاء ٿاٽس اهو آهي توهان عوام لاء ٺهيا آهيو توهان کي عوام لاء ڪرڻو آهي ۽ اهو اسان کي اسان کي فخر آهي جو ماڻهو اسان کي اون ڪن ٿا ۽ اسان اسين ماڻهن کي اون ڪن ٿا. نه اها بلڪل جيڪڏهن توهان اجازت ڏيو. جي جي. اها بلڪل صحيح ڳالهه آهي توهان جي توهان اهو پاڻ هن کي چوائس ڪيو آهي پر ڇو ته ڪنهن ڊسپلن ۾ هڪڙي ۾ اسان ڇو ته آهيون ان ڪري مان جيڪا ڳالهه ڪئي ته ان ڊسپلن جي پابندي سائين جن مٿان لاڳو ڪانهي اسان جي خواهش بلڪل توهان وانگر ئي آهي. پر سائين جيڪي وري پر اهو سڀ ڪجهه ڪري ڪونه ٿا سگهون پبلڪ سان ڳالهائيندي به ڏکيو ٿو لڳي. پر وري ڪامورا 2 سال رٽائرمينٽ کان پوء جيڪو ڳالهائين ٿا نه اهو ٻيو ڪير نٿو ڳالهائي سگهي. اهو ان ڪري ته تجربو تمام گهڻو ٿئي ٿو تجربو جيڪو آهي يقينن مختلف ڊپارٽمينٽس ۾ رهي ٿو مختلف هنڌن تي مختلف دور مان گذري ٿو ان کي وڌيڪ خبر آهي. ڪچن ۽ ادي نسيم گڏ گڏ. ڪٿي پهتو اپڊيٽ ڏيو ڪچن ۾. ها هي ريڊي آ هاڻي پڪوڙا پٽاٽن جا پڪوڙا. صحيح صحيح چڪن منچورين ٺاهي اٿو توهان بيڪ پارلر ۾ ها نه. بيڪ پارلر جو ڪيچپ ها سويا ساس ۽ بيڪ پارلر جو مصالحو به يوز ڪيو اٿو بيڪ پارلر جا جيڪي ساسز آهن اهي به توهان استعمال ڪيا آهن. بيڪ پارلر جا ساسز ۽ ملڪا جا مصالحا يوز ڪيا آهن. اڇا ملڪا جا مصالحا صحيح. بيڪ پارلر جا ساسز جيڪي اهي ۽ بيڪ پارلر جو جوس. ڪيئن پيو لڳي توهان کي اهي بيڪ پارلر ۽ ملڪا مصالحا استعمال ڪيو اٿو. سٺو لڳي ٿو ۽ ڪندا اهو ئي رزلٽ ڪيئن پيو اچي ڪلر وغيره. ڪلر جو سٺو اٿس ڪلر ان جو صحيح ٽيسٽ به اٿس توهان به کاڌو آ روز يوز ڪريان ٿي توهان به کايو ٿا. نه نه توهان ماشاءالله هاڻي توهان جو وڏو نالو آ اسان هاڻي اسان کي ماڻهو ڪونه ٿا سڃاڻين چوندا اڇا اڄ نسيم وارو پروگرام جيڪو آ. Thank you. آغا ڀائي ماشاءالله هر شريف آدمي اور برخوردار شوهر اڇي ڪوڪنگ ڪرتا هي آپ ڀاڀي ڀي شيف هين؟ جي بلڪل اور مطلب يو ڪي ۾ يو ڪي سي وو اس ڪا تعلق هي اور وهان پي اپنا ريسٽورنٽ اس ڪا ٿا تو وهان پي هيڊ شيف پھر مين ني ھوٽل انڊسٽري مين ڊپلوما ڪيا ھوا ھي تو مجھي ڀي ايف اين بي ڪا ھي شوق ڪيا بات ھي تو ڪمپيٽيشن ھوتا ھي گھر مين ڪون سي جيت وو جاتي ھي ڪيونڪه اس ڪا جو بيڪ گرائونڊ ھي سياست سي ھي اس ڪي فيملي وو اس وجه سي ھميشه وو ھي جيتتي ھي سياسي لوگ ويسي ڀي سياسي لوگ ھميشه جيتتي ڪسي نه ڪسي طريقي سي جيت ھي جاتي ھي اور وو ايسي سياست پي ھي ڪي وو ڪاشف عباسي جو اينڪر ھي جي اس ڪي ڇوٽي بهن ميري وائف هي. جي جي تو اس وجه سي مين بحث ڀي نهين ڪر سڪتا اس سي. ها صحيح بات هي. ورنه پولي کول ديتي ميري. هٿيار ڊال ديتي هين هٿيار ڊال ديتي. بول رهي ڀائي ٺيڪ هي ڀائي. مقابلي سي پهلي هي هٿيار ڊال ديتي. اور ويسي سر مين آپ ڪو ايڪ بات بتائون يه جو سياست هي جي يه هي سنت رسول اگر ديکا جائي هم لوگ اس ڪو غلط وي مين لي ڪي جا رهي هين. چند لوگ هين جن مين سي سر ني ڀي ڪجھ اڇي بات بولي پيپلز پارٽي مين مين ني بڙي اڇي لوگ ديکي جو بهت اڇي سياست ڪر رهي هين بهت اڇي بري اڇي هر جگه هوتي هين ٺيڪ هي يهان تڪ ڪي اسلام مين ڀي بري اڇي ٿي مسلمانون ني هي مسلمانون ڪو مارا هي ٺيڪ هي مين خدارا اس پليٽ فارم ڪي توسط سي يه ڪهتا هون ڪي يه جو سياست هي اس ڪو اگر آپ سنت رسول ڪي طرح لي ڪي جاتے عبادت هي سر يه بيشڪ. سر آپ اندلس ڪو جب مسلمانون ني فتح ڪيا ٿا ٺيڪ هي تو 4 گهنٽي ڪي اندر وو اندلس فتح هوا ٿا ڪيونڪه پيڇي سي هي فتوحات چلتي هوئي آ رهي ٿي جو سپه سالار ٿا اس ني اندلس ڪو 4 گهنٽي ڪي اندر فتح ڪيا جو ساري پادري ٿي وهان ڪي انهون ني بيٺي اور انهون ني ڪها ڪي يار همين يه سنني مين آيا هي ڪي جو امام اعظم حضور عليه السلام انهون ني ڪها هي ڪي جب ڀي پهلي دعوت دو اگر وو قبول ڪرتي هين تو پهر جنگ مت ڪرنا نهين ڪرتي تو پهر آپ جنگ ڪرو تو ان ڪي جو بڙي پادري ٿي انهون ني ڪها ٿا ڪي 22 لاک مربع ميل پي عمر فاروق هي ڪوئي. जिसकी हुकूमत है, उसके पास ये चिट्ठी लेके जाओ और उससे सवाल करो कि इन्होंने बगैर पूछे हमसे हमला क्यों किया। 15-20 दिन की ट्रैवलिंग के बाद वो वहाँ पहुँचे। जब वो पादरी पहुँचे तो हज़रत उमर फ़ारूक अपने घर के ऊपर लेपी मार रहे थे। सही। और नीचे जो उनकी वाइफ थी वो उनको गारा उठा उठा के दे रही थी। बिल्कुल। उन्होंने कहा जी वो अमीर उमर फ़ारूक साहब से मिलना है कि वो कहाँ पर है। उन्होंने कहा मैं ही हूँ। वो बंदा थोड़ी देर में परेशान हो गया पादरी कि आप, कहते हाँ आप वही हैं जिस पे 22 लाख मुरब्बा मील की हुकूमत है। कहते जी। उन्होंने कहा कि ये मसला हुआ है, अब आप बताएं हम क्या करें। उन्होंने पर्ची दी, उन्होंने पीछे ही ना उसमें, मैं शॉर्ट करके बता रहा हूँ, जाके कह रहे हैं जाके ये अपने उस सिपह सलार के बोलना अपने काजी को देना, क्योंकि उसका काजी चलते थे साथ। उसमें लिखा हुआ था कि क्या तुमने हमला करने से पहले ख़त लिखा था? बस that's it. इतना बड़ा जवाब सवाल किया उसका एक, क्या तुमने हमला करने से पहले चिट्ठी भेजी थी? कहने जाके उसको दे देना। वापस 15 और 2-2.5 महीने हो गए उंदलस को फतह हुए हुए। 15-20 दिन के मुसाफिर के बाद वापस गए हैं। उन्होंने पादरियों ने उस सिपह सलार को चिट्ठी दी है, उसे पढ़ी, उन्होंने काजी साहब को दिया। काजी साहब ने बोला आप फैसला करें। काजी साहब ने सिपह सलार से पूछा कि क्या तुमने चिट्ठी भेजी थी? कहते हैं नहीं। कह रहे खाली कर दो। सर 2 महीने की फतुहात चल रही है वहाँ पे, 2 महीने से मुसलमान हुक्मरानी कर रहे हैं। बिल्कुल, ये बहुत बड़ा। 3 घंटे के अंदर सर उंदलस खाली कर दिया। जब पूरा फौज उधर पहुंची बॉर्डर पे, तो वहाँ के जितने भी मुनाफे काफिर लोग थे, उन्होंने कहा जब ये कौम अपने उस सही मर्द मुजाहिद की एक बात पे पूरी दुनिया मतलब शहर छोड़ सकती है, इस कौम के अंदर कुछ है। सही सियासत थी ना सारी। सही बात। ये लोग बॉर्डर पे गए हैं काफिर लोग और बोला कि आप लोग हुकूमत करें, वापस आए, हम आपको फिर 750-800 साल मुसलमानों ने हुकूमत। बहुत अच्छी बात की और इतनी ज़बरदस्त बात की कि दिल कहता है कि एक छोटा सा ब्रेक लिया जाए। जी दोस्तों वक़्तु आहे नंढे ब्रेक जो, मिलूं था ब्रेक खां पोइ। भलीकार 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 हिकु दफ़ो ॿीहर असां जेके बि असांजा ॾिसंदड़ आहिनि, जेके बि घर भाती आहिनि, जेके बि रमज़ान जी ही स्पेशल ट्रांसमिशन ॾिसी रहिया आहिनि, उन्हनि खे दिलि जी गहराइनि सां हिकु दफ़ो ॿीहर भलीकार चऊं था। असांजा मुअज़्ज़िज़ महिमान मौजूदु आहिनि साईं नसीम गनी साहब, नसीम गनी सहतो साहब, जेके पाण हींअर सेक्रेटरी आहिनि सिंध गवर्नमेंट जा, सिंध गवर्नमेंट जा SNGD, मूंखे थोरो थींदो आहे सर्विसिस एंड जनरल एडमिनिस्ट्रेशन में। ऐं हुन सां गॾु आगा शिराज़ तमामु सुठा एक्टर, डायरेक्टर ऐं मल्टी टैलेंटेड आहिनि। अदा इमदाद पिताफ़ी जेके मुख़्तलिफ़ अदवार में मिनिस्टर बि रहिया आहिनि, पॉलिटिकल हिकिड़ो बैकग्राउंड आहे, पाण हमेशह पाण पॉलिटिकल आहिनि पर ज़िंदा दिल माण्हू आहिनि। अक्सर मां हिननि जी जंहिं बि दोस्तनि सां ज़िक्र निकितो, ख़ैर निकितो, त उन्हनि सभिनी चयो यार यारां दा यार ई। अदा इमदाद कितला मतिलबु दोस्तां तुसां वक़्तु घणा पिया गुज़रंदा आहिनि? दोस्तां जी गुज़रंदा अल्लाह दा घर वाला को टाटा भाई ॾिठोसीं। घर च बि अल्हम्दुलिल्लाह, क्योंकि दोस्ती कुछ लिमिटेड कोन वे कर सकदे तो साॾा जेॾा कारोबार धंधा पॉलिटिक्स उच जितिरे जितिरे माण्हू तुसां मिलंदा आहिनि उहे सारे दोस्त आहिनि। सही। सो अल्हम्दुलिल्लाह। घर रुगा सुम्हण करण आहे। असेंबली जो मज़ा नहीं जेकॾहिं रहमदाद नहीं पिया था। अल्लाह जी मेहरबानी, या अल्लाह से मेहरबानी है। क्यों अहिड़ी का ख़ासि का गिदड़ सिंह है? कोई ख़ासि कोन, सॉरी नीयत साफ़ हुअणु खपे। हाँ। दोस्तां करण, अपने इलाइक़े करण, अपने जेको बि निज़ाम है, इहा अल्लाह से मेहरबानी। इहा दोस्तां ख़्वाहिश कहिड़ी वज़ीर आला थी वञण थी या को ख़ासि डिपार्टमेंट थी, कहिड़ी सची दिलि न? यार सच ॿुधायां तोसां मां त दुनिया ते अगरि को माण्हू सिपाही भर्ती थींदो आहे न, को IG थी वञण जो शौक़ु आहे। हाँ। सो सियासत शौक़ु तुसां को हर शइ फ़र्ज़ करो कंहिं बि शइ सां हो न, उहा त तुसां को या इहो रहंदो आहे। हालांकि माण्हू अवॉइड कंदा आहिनि, न ईअं कोन्हे, पर इहो सरा दुआ मंगणु हक़ आहे ऐं दुआ त माण्हू अलाह ताला मंगंदो आहे त तुसां अपनी ज़िंदगी च अपने जंहिं बि प्रोफेशन च हुए उहो टॉप करो। सही। मैं त आख़िर हिननि सिफारिश न हुजणु खपे। मैं चवंदो अलाह साईं कंहिं सिफारिश हलंदी, माण्हू ते केॾी मज़ा हले। अलाह सिफारिश ॻाल्हि त सारी सही आहे। माण्हू आखंदा आहिनि कुझु माण्हू ख़ुशामद पसंदि आहे, अलाह ख़ैर करे त पर इहा तुसां क़ुरान शरीफ़ पढ़सो न त हर आयत नु पिछे हर ॻाल्हि नु पिछे इहो हुकम है त मेॾी वाखाण करो। भला इमदाद पिताफ़ी रब ज़ुल जलाल दी वाखाण न करे त परवाह है क्या? सही ॻाल्हि, सही। पर इहा शइ रब दी हिकिड़ी ख़ासि है त रब को अपनी। ਪਸੰਦ ਹੈ, ਉਹਦੀ ਵਾਹ ਵਾਹ ਕਰੋ। ਸਹੀ ਸਹੀ, ਤਾਰੀਫ ਜ਼ਾਹਿਰ ਹੈ। ਜ਼ਾਹਿਰ ਇਨਸਾਨ ਅੱਲਾਹ ਦੀ ਤਖਲੀਕ ਹੈ। ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਆਖੇ ਮੈਂ ਜੋ ਕੋਈ ਇਨਸਾਨ ਠਾਹੇ ਨਾ, ਉਹ ਮੇਰੀ ਸ਼ਈ ਨਜ਼ਰ ਆਸਨ। ਸਹੀ, ਨਿਸ਼ਾਨੀਆਂ ਨੂੰ ਵਾਕਿਆ। ਸੋ ਇਹ ਸੇ ਇਹ ਬਹਰਹਾਲ ਇਹ ਹਿਕੜੋ ਵॾਾ डिबेट है, इहो सहते साहब नूं पुछंदे से। अरे सहतो साहब जी स्टडी सुठी आहे, तव्हांजी स्टडी सुठी आहे, तव्हां I R जा रहिया आहियो, पोइ I R में तव्हां जो इहो न थियो त फॉरेन सर्विसिस में? I R जो हिकिड़ो शौक़ु हो, मुंहिंजो सब्जेक्ट हो, उन में मां का बाक़ाइदे का क्वालिफिकेशन त हासिल कोन कई। बेसिकली त मुंहिंजो बैकग्राउंड मेडिकल जो ई आहे, मां डॉक्टर आहियाँ। उन खां पोइ ॿियूं जेके रहियूं, पंहिंजे शौक़ु सां मां इहे सब्जेक्ट पढ़िया, मैनेजमेंट जा, इंटरनेशनल रिलेशंस जा, कॉन्स्टिट्यूशन, पंहिंजे शौक़ु सां पढ़ियासीं, बग़ैर डिग्रीअ वारियूं इहे असां इन्फॉर्मेशन हासिल कयूं, इन करे यादि बि आहिनि। अच्छा सहतो साहब, हींअर तव्हां खां पहिरीं असांजा हशमत लोधी साहब असांजा महिमान, vice chancellor NED university जा, मां उन्हनि खां बि सवाल पुछियो, तव्हां खां पुछां थो त जॾहिं ही एॾो वॾो पेंडेमिक आहे, पूरी दुनिया हिन में रिसर्च में लॻी, वैक्सीनेशन कढण में लॻी, मुख़्तलिफ़ तौर तरीक़ा, असां टोटकनि खे ॻोल्हण में पूरा हुआसीं त ही खाओ, ही पियो, ही माखी ॻोल्हियो, ही लीमो विझो, पोइ तव्हांजो ही कोरोना न थींदो, ही न थींदो। असां में रिसर्च न आहे। तव्हां स्पेशल सेक्रेटरी हेल्थ बि रहिया आहियो, त असां वटि रिसर्च जो आंसर ई कोन्हे को। अमेरिकन जी कामयाबी जो नालो राज़ पुछूं, चई रिसर्च, चई उन खां पोइ चई रिसर्च, उन खां पोइ चई रिसर्च। असां वटि रिसर्च न। तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु सही आहे। असां वटि इतफ़ाक़ सां, छो त असां ग़ुलाम रहिया आहियूं काफ़ी घणो अरसो, त असां वटि जेको सभिनी खां वधीक अट्रैक्टिव जेको शोबो आहे, उहो उहो आहे जंहिंजे हथ में लठु आहे, माना पुलिस, माना डिस्ट्रिक्ट मैनेजमेंट। उन खां पोइ ॿिया अचनि था। जेको असांजो साइंसदान आहे, इंजीनियर, डॉक्टर, उहे उन खां पोइ उन में ॿिए पासे था अचनि, ॿिए लैडर जीअं चइबो आहे, उन में ॿिए पासे, ॿिए स्टेज ते था अचनि। त साइंसदान त अञा पोइते रही ॻाल्हि, त रिसर्च वारनि खे तव्हांजो सोसाइटी उहो एक्सेप्टेंस अञा ॾिए कोन पियो। बदकिस्मती आहे असांजी, असांजे मुआशिरे में असां वटि अञा बि ॿध छोड़ ऐं असांजो अकुल इन खां मथे, SHO खां मथे निकिरे कोन थो। त रिसर्चर किथां पैदा थींदा तव्हांजा? उहे जेके अचनि था, उहे पाकिस्तान खां ॿाहिरि वञनि था, उते रिसर्च कनि था, उते ई हू कुझु न कुझु हासिल कनि था, हिते त कुझु करे कोन था। अच्छा, जेका न्यू जनरेशन आहे, उन में बि इहो कॉन्सेप्ट कोन्हे? न, कॉन्सेप्ट आहे, उहे बिल्कुलु उहे रिसर्च करणु चाहिनि था। मूं अर्ज़ु कयो त उहे पाकिस्तान खां ॿाहिरि हलियो था वञनि। हिते हुननि खे ईअं थो लॻे त इनेबलिंग एटमॉस्फेयर कोन्हे। मूंखे को बि माण्हू कंहिं बि ॻाल्हि जे करे, कंहिं न कंहिं ॻाल्हि में, जीअं असांजे चओ टंगुनि छिकण जो रवाजु आहे, टंग छिकींदो, का ॻाल्हि कंदो हरू भरू, ऐं न त असां वटि फतवाऊं त ठहियूं पयूं आहिनि न। हाँ, सही ॻाल्हि आहे, सही ॻाल्हि आहे। अच्छा आगा भाई, एक दफ़ा फिर आपके पास आते हैं, क्या प्रोजेक्ट्स मेरे पास ही, आप बार बार ना आए, मेरे पास ही बैठे हुए हैं। न्यू कोई प्रोजेक्ट्स आ रहे हैं आपके? सब टीवी पे अभी एक चल रहा है। मेरा प्ले अपना पे खुद अभी एक डायरेक्ट किया, वो चल रहा है। और बाकी अभी ISPR के लिए कर रहे हैं। तो कॉमेडी ज़्यादा करते हैं या कॉमेडी करने में मुझे ज़्यादा मज़ा आता है। हाँ जी, अच्छा, मैंने सीरियस ज़्यादा किए हैं लेकिन कॉमेडी कम किया मैंने। लोगों ने कॉमेडी ज़्यादा देखे, सीरियस देखे ही नहीं। हाँ, सही। अच्छा, कौन सी जबानों में काम किया अभी तक, कौन कौन सर? सी? बेसिकली अगर देखा जाए तो my half family is Sindhi और हाफ फैमिली is Persian. हाँ, क्योंकि सरंदी फैमिली। ठीक है, मीरपुर खास वाले। ठीक है, तो वो हाफ आप बोल फैमिली। नहीं लेते सिंधी? समझ लेते। हल्की समझ तो लेता। सभी लेते हैं। और हाफ समझ लेते हैं, हाफ समझे समझाना पड़ता है। हाफ समझाना पड़ता है। और पर्शियन इसलिए कि मेरी मदर जो है, वो फादर पर्शियन है। और शादी जो ही है एक बहन की, वो सिंधी फैमिली में, तो इस तरीके से वो एक मिक्सचर हूँ मैं। अब वैसे पूरी दुनिया जॉइंट वेंचर पे चल रही है। सर, अगर देखा जाए तो सीरियसली, क्योंकि अगर वो कहते हैं ना कि रस्सी का एक भी बल निकाल दो ना, रस्सी टूट जाती है। हाँ, सही बात। तो वो डिफरेंट धागों से बन के एक रस्सी बनती है, जिसे कहते हैं अल्लाह की रस्सी को। आपका रमजान कैसे गुजरता है? रोजे रोजे सर, रखते हमारा हैं? रमजान और बस शैतान बंद होता है तो किसका रमजान अच्छा गुजरेगा? सभी का ही गुजरेगा। सबका गुजरता है, सही बात। तो इसी तरह हमारा भी अच्छा गुजर रहा है। माशाल्लाह, माशाल्लाह। तो जब सर, ब्यूरोक्रेट जो रमज़ान सेक्रेटरीट में, इन में कुझु कमिटमेंट्स आहिनि, कुझु करणियूं आहिनि, कुझु न आहिनि करणियूं वरी। त ब्यूरोक्रेट बि आम माण्हू आहे, उन ई सोसाइटीअ मां आयो आहे। हुनजो रमज़ान मुख़्तलिफ़ त कोन थो थी सघे। हुन में जीअं ॿिया सोसाइटी जा सेक्टर्स आहिनि, उन जूं पंहिंजूं ज़िमेदारियूं आहिनि, उन सां गॾु रमज़ान बि आहे। सही। इमदाद भाउ, वॾे में वॾो चैलेंज छा आहे हींअर हिन वक़्तु? हिन वक़्तु वॾे में वॾो चैलेंज कोरोना आहे। सॼी दुनिया ब्लॉक, सॼो निज़ाम दरम बरम। अॼु अञा ताईं कोरोना हले पियो न, जो असांखे अहसासु कोन्हे, पर जॾहिं ख़तमु थींदो या जॾहिं जेतिरो बि टाइम लॻो, उन खां पोइ अहसासु थींदो दुनिया खे लास केतिरो थियो। ऐं चवंदो एॾो अलाह माफ़ करे, मतिलबु ज़िंदगी खां वधीक का बि शइ कोन्हे, पर जेको हिन दुनिया खे फाइनेंशियली लॉस थियो आहे न, उनजो रिकवरी तमामु घणी मुश्किल थींदी। سو الله سائين رحم ڪندو. هن وقت وڏي ۾ وڏو اشو اهو آهي. سو سوير توهان ڳالهه ڪئي ريسرچ جي. سو آئون اهو چوندس ته اسان وٽ صرف ريسرچ اها ٿيندي آهي ته محبوب توهان جو هيترن ڏينهن ۾ قدمن ۾ هوندو. اهڙي قسم جي ريسرچ اسان وٽ هلندي رهندي آهي ۽ خاص طور تي اسين سڀ ئي انهن جي پويان هوندا آهيون. دنيا ۾ جنهن شيء جي ڊمانڊ هوندي نه جتي انهي شيء جا وڌيڪ ماڻهو پيدا ٿيندا. سو اسان جي قوم انهي. هن ۾ ريسرچ پئي ڪري. ريسرچ ڪري پئي ۽ انهي ۾ وڏا وڏا پروفيسر پيدا ڪيا آهن. باقي ڪنهن به حوالي سان اسان ڪم ڪونه پيا ڪيون جيڪو اسان کي ايڪچوئل اسان جو ڪم آهي جيڪو اسان کي علم نجوم تي توهان بليو رکو ٿا اگر ڪير توهان کي ٻڌائي ته سائين هن کان پوء توهان سان هي ٿيندو پوء هي ٿيندو. سائين ڏسو علم نجوم اڄ جي ڳالهه ڪونهي علم نجوم جڏهن کان دنيا آهي تڏهن کان آهي حضرت علي. توهان کي ڪنهن ٻڌايو ته توهان اڳيان هلي سياست ۾ ويندؤ؟ مون کي ڪنهن ڪونه ٻڌايو پر مون کي اهو ته آئون سياست ۾ ويندس. اڇا ذاتي معنيٰ نجومن سان ان جو ڪو تعلق نه هو توهان جو پنهنجو شوق هو ته مون کي ڪجهه به ڪرڻو آهي. مون کي سياست ۾ ٽارگيٽ منهنجو اسيمبلي آهي. سياست ۾ شوق اسيمبلي ڪوڙ ڪونه ڳالهائيندس اسيمبلي جي حوالي سان ڪا اهڙي ڳالهه ڪونه پر اهو هو ته سياست ڪندس ۽ سياست ۾ ۽ اليڪشن کان پهرين جڏهن اليڪشن ٿيندو آهي ته توهان ڪجهه پڇندا آهيو ڪنهن کان کي کٽيندس يا ڪونه کٽيندس سيٽ؟ نه نه آئون ان چڪر ۾ ڪونه پوندو آهيان آئون الله تعاليٰ تي منهنجو فرم بليو آهي. ۽ اهو ئي آهي پر جيڪو ادب پڇو نه علم نجوم حضرت علي هڪڙي جنگ تي ويو پئي ته نجومي چيس ته اي علي اڄ توهان جي فتح ڪونه ٿيندي ۽ توهان ضايع ٿيندو جنگ ۾ شهيد ٿي ويندؤ توهان نه وڃو جڏهن حضرت علي رڪاب ۾ پير وجهي گهوڙي تي ويٺا ته چيائين هاڻي ستارا ڇا ٿا چون چيائين هاڻي هڪ سر سڀ ڪجهه چينج ٿي ويو آهي سو علم نجوم روز اول کان آهي قرآن ۾ يا ان جو هڪڙو ذڪر آهي ۽ جيڪو به ان کي توهان ڊنائي نٿا ڪري سگهو. پر بدقسمتي سان اسين اهو ماڻهن جي فائدي ۾ ڪونه ٿا استعمال ڪيون ان جي ان جو ناجائز يا الله معاف ڪري مطلب اهو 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 اسان وٽ آهي جنهن جو اتي بحث اهو ڪونهي پر اها جيڪا شيء حقيقت آهي اها آهي. صحيح. کاڌي پيتي ۾ ڪيترو شوق رکو ٿا؟ کائڻ پيئڻ جا شوقين آهيو؟ لڳي ته گهٽ ٿو پر هونء. جيڪا حلال شيء آهي اها وڻندي آهي الله جي مهرباني سان انهي معاملي ۾ الله تعالي خوش ڪيو آهي. نه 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 اهو ڪم ڪونه ڪيو ڪڏهن ڪڏهن چانهه ٺاهي وٺ چانهه ٺاهي ويندا آهيون ڪڏهن بيدو ضرورت پئجي وڃي تڪڙ افطار ۾ ڇا پسند آهي؟ افطار ۾ دهي بڙا جيڪو پڪوڙا جيڪو جو مل جائي جو مل جائي فقير قسم جسي روزا کل جائي فقير آدمي هي جو مل جائي صحيح بات هي ويسي آپ ڪي ڪيا فرمائش هوتي هي ڀاڀي ڪو؟ سر ڊي فرسٽ سي سحري دهي کجور پاني that's it افطاري دهي کجور پاني بس آج پندرهواں دن هي اسي پي چل رها هون. اس ڪي علاوه بڙهتا تو هي نا آدمي ڀائي. نهين هي هلڪا ڦلڪا هي ليڪن اب وهي والي بات هي نا ڪي جس ابي مين فيلڊ مين هون ڪيونڪه ابي پڙھ رها هون مين روحانيت ڪو مين بهت پڙھ رها هون تو وو اس مين مين هي ڪجھ چيزين هين وو نهين ابي. افطاري ڪي اگر دعوت ملتي هي ڦر ڪيا ڪرتي هين؟ جاتا هون. جاتے ہیں بھائی دعوتیں تو سنت ہیں حضور علیہ السلام نے خود اس میں کیا دہی وغیرہ ساتھ لے کے جاتے ہیں نہیں دہی منگوا لیتا ہوں منگوا لیتا ہوں جیسے کل ہمارا شوبز کا میچ تھا تو سعود بھائی ہمارے جو فلم سٹار کل انہوں نے کہا تھا کہ ہمارے گھر ہی سے افطاری کر کے ہم سارے سب لوگ ساتھ ہی جتنے بھی شوبز کے وہ ایکٹرز ہیں وہیں سے اب وہ دہی بڑے میں چیزیں تھی اب میں نے جویرہ کو کہا میں نے دہی کھانی ہے میری شکل دیکھ رہی تجھے کیا میں دہی والی لگ رہی ہوں میں تیرے دہی لے میں نے یار میں کیا مجبوری ہے لیکن اب رمضان ایک ایسی چیز ہے سر اگر آپ دل سے جو بھی مانگے نا آپ کو ملتی ہے کیا بات ہے تو ایک دم سے خیال آیا یار میں نے دہی رات کو جمائی تھی وہ کنڈے میں دہی لے کر آئی ہے کیا بات ہے یہ روحانیت والا سلسلہ الگ ہے سر وہ بس سر وہ ہم آگے چل کے بات کریں گے ابھی چلتے ہیں کچن ورنہ آپ بتا دیتے کہ آپ نے رات جمائی تھی کیونکہ آپ علم نجوم سے ادي نسيم ڪٿي اسان جا ريسيپي ۽. ادا ريسيپي ريڊي آ سڀ. تيار آهي صفا بس افطاري جو ٽائيم به ٿيڻ وارو آهي. ها صفا ڪڍي ڇڏيو آ پڪوڙا به تيار آهن. پڪوڙا فرائي ڪري ڇڏيا آهن. فرائي ڪري ڇڏيا آهن. زبردست. چلو ڀائي هي توهان جو ڊپارٽمينٽ آ اسان هن ۾ خاموش آهيون. نه نه سڀني جو آهي سڀني جو آهي سڀني جو آهي. نسيم ڀاء ڇا ميسيج ڏيندو ڏسڻ وارن لاء؟ ميسيج منهنجي خيال ۾ اهو آ ته تعليم حاصل ڪيو. تعليم کان سوا ڪجهه به ناهي دنيا ۾ ترقي ڪرڻ جي لاء تعليم ۽ صحيح نموني جي تعليم تمام ضروري آهي ڪاپي ڪلچر توهان پنهنجو پاڻ کي ڌوڪو ٿا ڏيو توهان سمجهو ٿا توهان شايد ٻين کي ڌوڪو ٿا ڏيو پاڻ کي ڌوڪو ٿا ڏيو توهان ۾ علم ڪونهي توهان وٽ ڪوڙا سرٽيفڪيٽ آهن ان جي ڪا حيثيت ڪونهي ڪا ڄاڻ ۽ علم جيستائين توهان کي نه هوندو توهان جي زندگي توهان جو ذهن بلڪل ڪونه چينج ٿيندو ته مهرباني ڪري تعليم دل سان حاصل ڪيو. ज़बरदस्त, बड़ी मेहरबानी आगा शिराज भाई। सर बहुत अच्छी बात बोली है। मैं कहता हूँ कि तालीम वो चीज़ है जो आपको इंसान से बंदा बना देती है। वो कहते हैं ना कि अल्लाह का बंदा बन, तो बस तालीम एक ऐसी चीज़ है। और दूसरी ये चीज़ कि नमाज ना छोड़ना। बस मैंने ऐसी ऐसी चीज़ें पाई हैं ना, सिर्फ एक दिन मैंने अपने रब से इश्क किया था, सिर्फ एक दिन। उसके बाद से मैं मजबूर हो गया हूँ कि उसे इश्क करूँ। क्या बात, बस क्या बात है, बहुत खूब, बहुत खूब। इमदाद बिरा सराइकी मैसेज कब सी? सर अर्ज़ करां, मां साथे साहब जी ॻाल्हि को सेकंड करे सां, ऐं इहो रुॻो असां न पर जनाब ख़ातम नबीन शायदि इल्म हासिल करण खां अगरि तुसां चीन वञण खां पोइ, चीन इहो चीन कोन, चीन त मक़सदु इहो हुसी त परे ॾोरां, जेको असां सराइकी या सिंधी जेको बि आखूं, मतिलबु काफ़ी परे हुए। सो अॼु बि असां चई दुनिया जो फ़र्क़ु इहो आहे, उहो कहंदा आहिनि जापान एटम बम खा दुनिया जो ताक़तवर तरीन मुल्क है, ऐं असां एटम बम ठा बेकारी क़ौम से। फ़र्क़ु तालीम जो आहे, जिथां इल्म हुसी उथे हाकिमियत हुसी, उथे इंसानियत हुसी। सो तालीम नूं वधीक का बि शइ कोन्हे। ऐं अगरि असां को उहे बम, उहे ख़ुदकश बम ॿार पैदा जना क़ौम किथे, उहे दुनिया ते हुकूमत कोन करे सघनि। दुनिया ते क़ौम उहा हुकूमत करे सी जेका रिसर्च करे सी, जेका इल्म हासिल करे सी। सो अगरि तुसां को अमेरिका ते हुकूमत करणी आहे न अगरि मुसलमान को, त इल्म हासिल करे। बाक़ी इहो ख़ुदकश, ऐं उहो ख़ुदकश बि टंडो लायर दी बाज़ार च, हैदराबाद दी मार्केट, कराची च, पेशावर च, लाहौर च, अलाह माफ़ करे भला उथे कहिड़े कहिड़े हुन। इज़राइल देखो दुनिया जा केतिरा मुल्क है, पर तुसां सॼी मुस्लिम वर्ल्ड हिकिड़ा मुल्क ॾाढा आहे। सो इन करे असां सोचण खे पोसी इल्म हासिल करूं। बड़ी मेहरबानी बिरा, लख मेहरबानी, thank you very much Agha भाई, आगा शिराज भाई, इंशाल्लाह मुलाकात रहेगी। बड़ी मेहरबानी सदो साहब तव्हांजी, तव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾिनो। Thank you very much sir. ऐं अदी नसीम पंहिंजा पकोड़ा फ्राई पई करे, अलाए छा छा तयार लॻो। मंचूरियन। जी जी, चिकन मंचूरियन पकोड़ा, चिकन मंचूरियन पकोड़ा सब कुझु। न न, हे सिर्फ़ ॾिसण वारा न आहिनि, खाइण वारा आहिनि। जी दोस्तो, हिन सां गॾु असांजो अॼोको प्रोग्राम पूरो थियो। पंहिंजो ऐं पंहिंजे आसपास जे उन्हनि माण्हुनि जो ज़रूरु ख़्यालु रखिजे जंहिं वटि ईद जा कपिड़ा या अफ़्तार जे लाइ कुझु बि न आहे। पंहिंजे मेज़बाननि खे ॾींदा इजाज़त। अलाह निगहबान।